Iziste rais algonda miedu kurevi majlis member kurevi suwaluge jawabu galon war tafsil ko iziste member kurevi suwaluge wahaka dakkafin dannawafin engodanwane rais Dr. Muhammad Muiz ge verikamuga iradu kureviya duniyage emme bodu bazara ekko eke January 2025 වනහරයි මියහරු free trade arrangement යොති activate කොෆා එයි දිවෙහි මස්වරින්නෂා මස්වරින්ගේ ආයදාතකෂා දිවෙහි ව්‍යාපාරිතක මිහාතන දිවෙහි රාජ්‍යයේ තාරියක තිබුණු එම්මෙ උම්මීදී එම්මෙ හගීගත එක්ගොයි මසෙක්ක එංගේතෝ එහෙම දෙන්නවි මිහාරු චයිනාය දිවෙහි රාජ්‍යය එක්ක කුරවේ මසෙක්කතුගේ තෙරේග ඉරාදු කුරවියා වර ෆහි ගොත්තක අවුන්නා ෆහිවගෙන් එදනි හැම එයායකෝ इंगवडान्नवाने मिहारवेस यूरोपियन यूनियन आदि एहम बाजार तक एक्वेस सम केनेडी दिवे राज्य दनी मासकेत्तके कोरमु मीग हनुमफुल गेन्नम्वी रईस डॉक्टर मोहम्मद मुइज वेरिकं हवालुवीर राज्योती एत सतेक गागणक 22 बिलियन रुपया बोडु दरन्यकु दरवादा इंगे तो गांवमोती वारा बोड दरा विकिफा एहम वीम दिमावගෙන් ඔලේහා කන්තත්තක දෙන් අලගොන් इजते राइस के इज नो फुल वेज कम वन्या अलगोन हम देम्मे देन्नवी वाहकाने कैसम रिपीट कोल्लाना इंगवडान्नवाने मी इजते मेंबर सुवाल कुरे इजते मेंबर वेस वोट दीගෙන් ගානෝන තලු එළුවි එයි හරද जिम्मा මුගේ ගානෝන 32 වන මාද්දාගේ හා රා බා इजते मेंबर इज नो फुल वेज अलगोन मी तफसील इस्कोल्दा दीवन अलगोन මෙන් इजते मेंबर नाजिद लव्वेस එදු हम දෙන්නවින් हेवनुवाने තිකාල කන්තත්ත කුරන් जवाबदारी उमा सरकार इमे मिनन नति फैसा चाप कुरन दियाम डॉलर कुरिमती गद्वे रुपया निकमती वे फकीर वमुन्ने दानी बलिकट वमुन्ने दानी इज्जत मेंबर एतु अडन नेसे वे वाहके इंगे तो एई मिवेගෙන් उले गोति शुक्रिया मिनिस्टर दें आउन फुर्सत मेरनी मरदू दायरा इज्जत मेंबर अहमद दीदिया शुक्रिया इज्जत राइस मरहबा वजीर अनिकफान दिम्मे विदाल वि दुनिया एम्मे बड़ु बाजार एको एफटीएन हदाफा मिहारो हर वेगंदार जेहि रायितक मेकिंग एविस मांफाय वितो मेहमि दिन्नेवि कमोडिटी गे एविस आइटम गागो मिहातन मी एं हर तेरे गागो एकमक रायितुन फाहागे कुरे फकन अनिकफान एगे एविस कमोडिटी एतिर कुरा एविस कमोडिटी गागो रायितुन लिबे यागो हेविकम फा कुरे होयतो वानम ए कमोडिटी हदको वायतो बरोबर शुक्रिया इज्जत मेंबर मिनिस्टर फुर्सत वर्मा इजते मेंबर दीदी देम्मे कुरेवी सुवालुगे जवाबुगा मी एफटीए गे वाहक गेन्नमी मर उफा कुर इंगे तो ए लिबिगन दिया वर बोड नियमते अल्हम्दुलिल्लाह ए एफटीए वनी इन तंफीज कुरे देंगे वडा नवाने फुरतम फहर दिवे राज्य गे तारीहुगा अलगोन में एसेंशियल कमोडिटी प्राइस इंडेक्स से मीगे देबस स्कोरिंग गायम कुरिन फुरतम फहर अलगोन मियद लिबे उफा वेरिकम की ए इंडेक्स इराद कुरेविया बेरुग फरायतकुम बदागनगे निजामुगे तेरेगा कंज्यूमर प्राइस गेगे कांबोम बेणु मिकुरा हुरिहा तकेच्चे इजते राइस और हंदामणी सतेक 40 दे आइटम इंगे तो अलगोन में फुरतम फहर वर फोकस्ड गोते आगुत बदम मिदनी मीगे दोस्कोले कुरिंग देम वर बोड इत्तिफाक कन्नेगे मादमायम फेशिगे अक्टूबर फणरायम फेशिगे सतेक एत बावते सतेक मी अलगोन हंदामणी इतुर माफ करो इतुर 23 बावते ऐ කාඩුගේ තෙරයන් ඒ හඬු හකුරු ෆුසුගේ තෙරය ඉතුරු 23 භාවතක আদি ඉතුරු 3 භාවතේ එහෙම ජුම්ලා මි හුරිහා භාවත්තක අසාසී මුදලුගේ තෙරයගේ හිමනා ෆයෝති කැබිනට් රයිස් ජුම්හූරියාගේ ලෆාෆ්ලායක इंगे तो निम्मा ෆයෝති ඒක මානේ කි මි භාවත්ත තරුකාරීගේ දිහ භාවතක ෆුරුටුගේ මේවාගේ දිහ භාවතක আদি ඉතුරු 3 භාවතක හඬු හකුරු ෆුෂා STO ඉන් ගෙනස්කෙන් ඉරාද කුරවියා වික්කාන මීගෙන් රයිතුන්න तोड़तेरिया मादेक दिरियोल वार आयुतन वारा बोडो लुईतके लिबिगे मिदनी मिहुरिया कमिंग आ गोइंग अलोंड इजते नंबर नाजिल के सवाल जवाब दे देन्नवी इंतहाय फैसा चाप कुरमा डॉलर रुपया का गुट्टा दूंगे तो शुक्रिया मिनिस्टर देम फुर्सत मेहरबानी वाकर दो दायरा की इज्जत नंबर हुसैन जियादा शुक्रिया रईस मरहबा वजीर और में नायको हेदकुरी फसहर गिम्मगिना देखे वाकपुलकी प्राइवेट सेक्टर हरदना को इंजे वाहक एनएस में सरकार की सियासत में गोतुन सरकार हुरिया मसरू तके सरकार कुंफुनी तक आदि साम व्यापारित हो के बाय कंगम वे सरकार फरातुं इसनगाय कुरमुंग इंदा तंग फेन्ननी मीगे सबुं इक्सोद किहावरे असरे कुरान को वजीर फेनिवडा नवातो
ವಜೀರ್ ಮಿಹಾರು ಗಬೂಲ್ ಫುಲ್ ಕುರವಂತೋ ಆಹಾರ ಖತರ್ಸ್ತೇಕ ಮಿಲಿಯನ್ ಬಾಂಕರಿನ್ ಲಿಬಿದಾನ ಕಮ ಅವನು ತಿಮ್ಮಣ ಸ್ವಾದಕಿ SDF ಗ ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಗ ಮಿಹಾರು ಹುರಿ ಕಿಹಾ ವರೆತ್ತೋ ಹಾಮಕೊಲ್ಲ ವಿಧಾನತೋ शुक्रिया इज्जत नंबर मिनिस्टर फुर्सत होगा सवाल जवाब ආද ඉජිතේ රයිස් මියදුගේ මෞදුව ගුළුම් හුරි සුවාල්තක නෝංකමුග වෙස් ඉජිතේ රයිස්ගේ ඉස්නෆුලා එක අලුගොන්න ලිබෙන් හුරි බයි මෞදුව මත්ත අලුගඩ හම විශ්නේ එම්මේ තෙද දන්නවාන මේ සුවාදකි ප්‍රයිවට් සෙක්ටර් එම්පවා කුරුම කොංකම හේකුරණි මේ සරුකාරුන් ප්‍රයිවට් සෙක්ටර් එම්පවා කුරුම කුරා මසක්කතුගේ හම කුඩ කුඩ මිසාලේ ඩොලරුගේ මේ ගෙන උසූදු ඉංගේතෝ උසූලක් ගෙන බදලුගේ මේක කුරින් මදු බයකු ඩොලරු හිෆාට්ට ඇන්තිබෙනි ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ಗೆ ವೆರಿಕಮುಗ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣ ಕೆರಿವಡಾಗೆಂಫಿ ರಾಜ್ಯಗೆ ತಾರೀಹು ಬದಲು ಕೊಲ್ಲ ಇಂಗೇತು ತಾರೀಹು ಬದಲು ಕೊಲ್ಲ ಬಲ್ಲ ಮೀಗ ನತೀಜ ಇಜ್ಜತ್ತೀರಿ ಮೆಂಬರ್ ಫಸ್ಟ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಗ್ಯಾಗಣಕ ಮೀಗ ಕುರಿಂಗ್ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ವೆರಿಕಮಂಗ್ ಅವಮುಗೆ ಕುರಿಂಗ್ ಫಸ್ಟ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಮಿದನಿ ಕುದಿ ವ್ಯಾಪಾರಿತಕ ಫಸ್ಟ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಉಂದೆನಿ ಎಂಹಾಸ್ ಡಾಲರುಗೆ ಕೆಪೆ ಸೀಲಿಂಗ ಕಾಯಕು ಮಾಣೆಕಿ ಎಂಹಾಸ್ ಡಾಲರ್ ಮಚ್ಚಕ ರಸ್ಮಿ ರೇಟೆಗ್ ನುದೆಯೇ ಮಿಹಾರು ಇಜ್ಜತ್ತೀರಿ ಮೆಂಬರು up to nuni 50% hamaya $10,000 eba TT eba pay kore rasmi rate uga me badalaki me private sector empower kuragoteki edufule etabbar ATM takes behettama bade iradu kurevia deha savvi sayaro algon menna haddiha derashuga ATM behettifa hurikama mawdumat takum fennani miharu deha savvis wanaharu nuwarashegga nuwa ATM deha sponsorvis wanaharu nuwa diha ha ATM iradu kurevia huluwigen ediye ಹಮ ಮಿಯಾಯಕು ಗಾಗ್ಗಣಕ ದಿಹವರಕಂ ಆಹಾರು ತೆರೆಗ ಪ್ರೈವೇಟ್ ವ್ಯಾಪಾರ ವೆರಿನ್ನ ಬದ್ದಲ್ ಕುರೇ ಫಹುರಿ ಹತರ ವರಕ ಫಾರ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ರೆಕಾರ್ಡ್ ತಕೊಂಡು ದಕ್ಕಾಗೋತುಗ ರಸ್ಮಿ ಸಿಫೆಗ್ ಬಿಸ್ನೆಸ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಆಳ್ಗೊಂಡ್ ಮೆನ್ನ ಮಿಯಾರು ಎಕನಿವೆಸ್ ತೇರ ಫಹರು ತೇರ ಬಿಸ್ನೆಸ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಬದ್ದಲು ಬೇವಿಜ್ಜೆ ಏಗ ನತೀಜಾಯಕಿ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಮಿ ಮಜ್ಲಿಹುಂ ಫಾಸ್ ಕುರಿ ಫಾರಿನ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಗಾನೂನು ಏಗೆ ಹಮ ತಿಬೇಫುಳು ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರು ಫಾಸ್ ಕುರಿ ಗೊತ್ತಾ ಆಳ್ಗೊಂಡ್ ಮೆಂಗ್ ಸಾಳಿಸ್ ಫಸ್ಸಹರಫಾವು ಗೆನ ಇಜ್ತೆ ರೈಸ್ ಆ ಗಾನೂನೆಂಗೈ ಸಾಳಿಸ್ ಫಸ್ಸಹರಫಾವು ಎ ಗಾನೂನಿಗೆ ಹುರಿಹಾ ಉಸೂಲೆಂ ಹದಾ ಫೆಹರಿ ಪ್ರೈವೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ ಮೀಗ ಕುರಿಂಗ್ ಇನ್ವಾಲ್ವ್ ನುಕುರಾವರ ಹುರಿಹಾ ವ್ಯಾಪಾರಿತ ರೆಪ್ರೆಸೆಂಟ್ ಕುರ ಫರಾಯತ್ತಕ ಏಕಿ ಸಿನಾಯತ್ತ ಹೋಗ ಹೇಗೆ ಇಸ್ ಫರಾಯತ್ತಕ ವಾಹದಕ್ಕೆ ನತೀಜಾ ಇಜ್ತೆ ರೈಸ್ ಹಸೀನಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ದೆ ವ್ಯಾಕರು ದಾರಾಗಿ ಇಜ್ತೆ ಮೆಂಬರ್ ನಿಜಾಮ್ शुक्रिया इज्जत रईस वजीर अवुंडु सवाल साफ नोनी कम अवुंड हिवनी वर तफसील जवाब ति देबन ए नमस अवुंडु सवाल की सरकार गे मसरू उत सरकार कुंफुनी तक दिनी प्राइवेट सेक्टर एबसवर का सरकार मसरू मि नुदिनिम गे सवबुं इक्सोद कोंखा असरे कुरपाने तो ए सवाल की शुक्रिया मिनिस्टर फुर्सत इज्जत रईस अनके ऐसे सवाल गे तेरे निजामी मसदे गे तेरे मुनि आ सवाल कम अवुंड कबूल करनी ए गेने इंगे तो ए नमस मी सरकारों जुमला गोतेग्गा इज्जते रईस कुदी व्यापारितं एंपवा कुरुमट्टक वारुतवि हालत बदर मुळि गांव दराफ फैसागे अगुवट्टादाफ आदि एव्वेस काल उसूले गोते फोतेन नति मशरूतं हवाल को फोरी ओळुम बोळुं अरवादा विस्सकम मेल कंवार बोळे अतं ओळवादा फे गोतं ओति इज्जते रईस मी हुरिया कमे मी वर कुड मुद्दतेग्गे तेरेग हल्ल कोग्गे मिहारू फहि कमायको रंगळु हमजी लागे इराद कुरविया राज्य इक्सद मिदनी कुरिया वर बड़श शुक्रिया मिनिस्टर देंगे और फुर्सत में यारों फॉर्म में तो कुछ दायरा की इज्जत नंबर इब्राहिम सेना शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर खुदी आदि मेदफंती के व्यापार वेरना मिहार वर फसेह कमायको मिहार दे लोन वर कुड इंटरेस्ट नगागन लोन लिबेन गई मग फाइव गन दानी कोंगे रखतो देवन सुआद की सेकंड होम प्लेन का दशों दिवे राज्य अपार्टमेंट गन्न फरात तक इंसेंटिव गोते मिसाल का विसा फ्री को मी विहार नोत फंता तार लिबेने कहा गोतक मगु फाइव गन मसक पूरे गेंदवे तो शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर मिनिस्टर फुर्सत और सवाल जवाब दे ಕೂಡ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ರೇಟುಗ ವ್ಯಾಪಾರಿತ ಕಲ್ಲೋಣ ದಿನಮುಗೆ ವರಗಿನ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕುರವಿಗೆ ದಾಕ ಇಜ್ಜತ್ತಿರ ಮೆಂಬರುನ್ನ ಹಮ ಎಂಗೆ ವಡಾಣ್ಣವಾನೆ ಅಳಗೊಂಡ ಮೆ ಮೇಗ ಕುರಿಯಾ ಹಿದಾಫ ಬರ ತಫ್ಸೀಲ್ ಕೊ ಪಬ್ಲಿಕಂ ಆದಿ ವ್ಯಾಪಾರಿತ ಕ ಮೌಲೂಮಾತ್ ಎಕಿಯಕಿ ಮುಅಸ್ಸಸಾತ ಮೆದುವರಿಕೊ ಹಿಸ್ಸಾ ಕುರಮ ದೇಕತೆರೆ ಫಿಶರೀಸ್ ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಕ್ರಿಯೇಟಿವ್ ಇಕಾನಮಿ STFC ಆದಿ BML ಗೆ ಮಿ ಎಕಿಯಕಿ ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಫೈನಾನ್ಸ್ ಅಮಿ ಹುರಿಯಾ ಮಾಡೆಲ್ ಲಗಿ ತೆರೆ ಬದೆ ಎಂಗೆ ವಡಾಣ್ಣವಾ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ವರ ಇಸ್ಕನ್ ದೆವ್ವಾ ಕಮೆ ಗೆದೊರು ವೆರಿಕಮ ಹಾಸಕೊ ಎಫೋರ್ಡಬಲ್ ಹೌಸಿನ ಕೂಡ ಆಗೆಗ್ಗ ಲೋನ್ ತ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಹಿಂಗೆ ತೋ ದೆಮ್ ವಿದಾಳುವಿ ಸೆಕೆಂಡ್ ಹೋಮ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಎಗ್ಗ ವಾಹ ಕಳ್ಗೊಂಡು ಮೆಂಗ್ ಅರುಣ್ ನುದನ್ನವಾಣ ಸೆಕೆಂಡ್ ಹೋಮ್ ಮೆಕ್ಕೆ ಹೆಣ್ಣ ಮೆಸ್
ದುನಿಯಾಗೆ ಮೀ ಫಣ್ಣುಗೆ ಎಮ್ಮೆ ಕೊರಿಯರಾಫ ಇಂಗ್ ಎಕ್ ಕುಂಫುನಿ ಐ ಹೆಂಡ್ಲಿ ಅಂಡ್ ಪಾರ್ಟ್ನರ್ ಇಂಗೇತು ಏ ಪಾರ್ಟಿಯಾಗ ಅಳವಣ್ಮೆಂಡ ಸಿಂಗಪೂರ್ ವೇವನು ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಫೋರಮ್ಗೆ ಸೋಯಕುರವಿಗೆ ವರ ಗಿಣ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಅಳವಣ್ಣ ಕುರವಿಗೆ ಮಿದಾನಿ ದಿವಿ ರಾಜ್ಯಗೆ ಫತುರ್ವೆರಿಕಮ ರಾಜ್ಯಗೆ ರಿಯಲ್ ಎಸ್ಟೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ ಡೈವರ್ಸಿಫೈ ಕುರುಮ ವರಗಿನ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ವರಗಿನ ನತೀಜಾತಕ್ಕೆ ಹಾಸಿಲ್ ಕುರ ರೈಸ್ ಬೆ ಅನುಫುಳು ವಾತಿ ಏ ಅಮಾಜನ್ ಅಳವಣ್ಣ ಮಿದಾನಿ ಶುಕ್ರಿಯ शुक्रिया मिनिस्टर देम फुर्सत मेहरबानी हुलुमाले देखो दायरा इज्जत नंबर डॉक्टर अहमद शमहीद शुक्रिया रईस मरहबा मिनिस्टर ಧರಣಿಗೆ ವಾಹ ದಕ್ಕಾತಿ ಅವನು ಕೊಡಕ ಧರಣಿಗೆ ಫಾಟಾಲ ಅನ್ಮೇದು ಎಂಡಿಪಿ ಸರ್ಕಾರ ಫುರ್ತಮ ದೊಳವಹರುಗ ಜುಮ್ಲೆ ಧರಣಿ ತಿರುವೆಗೆಂದಿ 7 ಬಿಲಿಯನ್ ಮಿ ಸರ್ಕಾರುಗ ಫುರ್ತಮ ಅಶಾರ್ ಮಸ್ದು ಹೋಗು ತೆರೆಗ ಧರಣಿ ತಿರುವೆಜ್ಜ 24 ಬಿಲಿಯನ್ ವೆರಿಕಮ್ ಫ್ಯಾಷನೇರು 3 ಬಿಲಿಯನ್ ಗುಹರಿ ಬೇರುಗ ಧರಣಿ ಮಿಯಾಹರುಗ ಫುರ್ತಮ ಕೋಟಾ ನಿಮ್ಮು ದೇವನ ಕೋಟಾ ನಿಮ್ಮು ಮಿಯತಿ 10 ಬಿಲಿಯನ್ ಅಂಗಾರಾಪ್ ಧರಣಿ ಕುಡಕುರುಮುಗ ಮಿ ಸರ್ಕಾರುಗ ಸಿಯಾಸತಕಿ ಕೊಬಾತೋಯ್ ದೇವನ ಸುವಾಲಕಿ ಎಮ್ಮೆಮ್ಮೆ ಮೆದುವೆರೆಗೆ ನಮ್ಮಸ್ ಮಿ ಸರ್ಕಾರಂ ಫಾಸಾ ಚಾಪ್ ಕೊಫಾಣತೋಯ್ ತಿಮ್ಮನ ಸುವಾಲಕಿ यूके FTA का मसक के मिहार उट्टा लेती हो शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर मिनिस्टर फुर्सत और सवाल जवाब ಅಳುಂಡ ಹೀವಣಿ ಅಳುಂಡು ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರು ಮೀಕಾಯಲ್ಗೆ ಮೀ ಸುವಾದ ಜವಾಬ್ ದೆವ್ವೀರು ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಶಮೀದ್ ವಡಾಗೆ ನೆತೀಮ එකන් අඩුයි වඩා නුගතියෙ අලුවන්ඩු මේ එසුවාල්ගේ ජවාබ ඉස්තේ මෙම්බර් වර තෆ්සීල් කො දීෆින් UK ගේ FTA මේ සුවාල් අලුවන්ඩ කුරව ඉස්තේ මෙම්බර් කුරවා ෆති මේ ගෝස් මවුදුමා මාතෙක්ගේ මච්ච බිරා කොග්ගෙන්කන් 2016 වන හරුගේ 16 ඔක්තෝබරුග අලුගොන් සොයකොෆ ෆොනුවේ සිටි එක්කන් ෆොරතම FTA ගේ බෑරිවා දිවේ රාජ්‍ය UK සරකාරුගේ එදි ෆෝන් නානේ તો ए सवाल के जवाब वर तफसील को देवी फवाती अरुण हम मी एकं हम हंदुफल गने देंगे वडनवाने सतेक गैगणक 23 मी परसेंट डेट टू GDP रईस डॉक्टर मोहम्मद मुइज गे वेरिकम हवाद वडनवे वार्त विमर्श इंगे तो सरकार कुंफुनित मीगे तेरेगा सरकार कुंफुनित होगे तेरेगा द मिहारो मी फेनकाग मस्सद इराद कुरविया बेदमु दाकं हम इज्जत मेंबर सेंगे वडनवाने फेनक आइलैंड एविएशन मिफ्को MTCC RDC PSM वेमको दम बैक कुंफुनित अलोन हम धन्यवाद दरा विकी फेंगे तो यही हिसाब गे अलोन में मजली को तिबेगन नून तो एवाह देखी तिहे नहदाशे सरकार कुंफुनित मियों इंद जेहनीये दरानी फुनी फुन्या मिहं हदनीये इज्जत रईस मिवाह तंग अलोन में एरो देखी मी कानून नंबर अलोन इसवे देन्नेवी हरद जिम्मामुगे कानूनुगे 32 वन माद्दागे हा रा बा सस्पेंड कोगेन तिका नुकुरुमा इंगे तो कमिटी तक अळगोन में इज्जतेरी मेंबरु एरुगा वजीरु फिहासको फिनेंस मिनिस्टर गेनस्के आदेश कुरिन तिहे नादाश अळगोन मेंनंग एरु दिबुनु जवाब की अळगोन मेंन एरु दिबुनु जवाब की दौलत दरा है सरकार नूनी सरकार दरा है दौलत प्रिंट कुरानी ये देम फहेदानी ये हम फहेदानी मीनुन तो दिबुनु जवाब की अळगोन में लिवनी में गवर्नर निवाहक एंगे तो इस मेंबर अळगोन ही वगुत हम अळगोन इशिन लंग हैं जेहन शुक्रिया मिनिस्टर देंगे और फुर्सत मेहरबानी केंद्र दायरा इज्जत मरूफ जाकिरा शुक्रिया इस्तरी मैवेगम व रईस मरहबा मैंग इज्जत तेरी वजीर अळुंडगे सुवाल की मी फ्री ट्रेड एब्बसुंत होगा मी UK ಗೆ ಎಬ್ಬಸುಂತ ಹೋಗ ಸೋಯಕುರುಮೆನ್ ನೂಂ ಎಬ್ಬಸುಮ್ಗೆ ಮಶ್ವರಾತ ನುವತ ನೆಗೋಷಿಯೇಟ್ ತ ಕುರಿಯ ದೇತೋ ಮಿಹಾರು ಅದಿ ಏಗೆ ತೆರೆಯಿಂ केंद्र दायरा इज्जत मेंबर मारूफ ಮಾಡ್ಕೊಲ್ ದೆ ಮಾಲ್ देखो दायरा इज्जत मेंबर निजामिन को तक ಅವನು फुर्सत ಅರ್ವಾನ ಅವನಿಗೆ ತಿನ್ ಸುವಾಲ ಅವನು ರಿಪೀಟ್ ಕೊಲ್ಲ ಅವನು ಮಿದಕ್ಕನೆ ಮಿಸರುಕಾರುಗೆ ಮಿಹಾರ್ ತಾರಿಹುಗೆ ಎಮ್ಮೆಗಿನ ರೆಕಾರ್ಡ್ ದರಣಿ ತಿರು ಮಿ ದರಣಿ ಕುಡ इज्जत मेंबर ಇಶಿನ ಬಡ ಬಂದು अळुण ते जवाब दे मी इज्जत मेंबर इज्जत वजीर के इख्तियार कम मनिफान करे तीन सवाल जवाब दे कि ए मेदो इज्जत वजीर करबन सवाल गुण सवाल नो मनिफान करे भी कि एहम बीमा इज्जत वजीर के इख्तियार को अन्नाने ए जवाब दिन बानु दिनो केंदो दायरा इज्जत मेंबर को सवाल करे के गोस्ते मोदे आ अळुण सवाल में कोफिंग देंगोती फ्री ट्रेड एब्बसुमगे दरुं इतुर प्रिंसुं गेनौं हिमेने तोए आदि फ्री ट्रेड एब्बसुमगे तेरेइं बडुकण्डेलि मस्वेरिन्न वेफावा वाउदु एई अड्डिया रुफिया कण्डेलि किलोए सतेक रुफिया कण्डेलि किलोए एमसक्के मिहार के हिसाबकत्तो गोसोती फ्री ट्रेड एब्बसुंतोगे तेरेइं लाफ शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर मिनिस्टर फुर्सत
ඉස්තේ රයිස් අරුණ හිවනේ මේ ඉස්තේ මෙම්බර් එක්කොරේ සුවාදු ගම වරංගල එංගොඩන්නවානේ MDP යකි මා බොඩ ෆ්‍රී ට්‍රේඩා රට්ටෙහි පාටි එක්කම කරුණු ගබෝද නුකරම් එහෙන් නෝන්නම චයිනා යක් සොය කොෆයි මිනිමම් යෆාරි ගෙබ්බසුන් ඇක්ටිවේට් කොෆොන්නාන ඉස්තේ රයිස් වර බොඩ අලුගොන් මෙන්න මජ්ලියක තිබි රඩුවිගෙන් දී කොම්බෙ රශග්ග කණ්ඩලි ජගහෙන් අදානකම ගේදර මස් ෆැක්ටරියෙන් අලානේ වාහකයා මිකාලෙත වාහක ඒරු සලුන් මෙන් දෙන්නවේ MDP හිම තිකම ඉන්වෙස්ට් කුරානේ ඒ දෙරසෝ රිසෝට් එක දෙලැප්ටොප් උන් ගවමින්ග මේ කුරිමිස් වඩන්නවියේ ආදි කොල්ලවකුන් සීදා ෆැක්ටරියෙන් යුරෝප්පන් හොලිවෙස් කුලාදී එංගේතෝ තිවිදාලුවා ප්‍රින්සුන් ගෙනස්ගෙන් හදාෆේ ෆ්ලෝටින් ගේන් එබෙන් හුළුමාදි ෆරන් අරා මියාරුස් එංගේතෝ දැන් එයා ෆ්‍රී ට්‍රේඩ් කින්යා කියම්වේ යති ෆරන් අරා එංගේතෝ ඉස්තේ රයිස් ඉස්තේ මෙම්බර් මවරුෆාම රංගල එගිවඩන්නවානේ අස්තුග හගීගතුග අලුගන්න මියදු හැම දන්නවාදන් අලුගන් මෙන්න වෙරිකන් හිංගුමුග ಜಿಮ್ಮಾದಾರ್ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿ ತಕ್ ಹಮ ಹುಣ್ಣನ್ ಜಿಹೆ ಇಂಗೇತೋ ಜಿಮ್ಮಾದಾರ್ ಮಸಕ್ಕೆ ಕೊರವೆನ್ ಜಾಳುನ್ ಮೇರುಸ್ ದೆನ್ನವಿನ್ ರೈಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸೌದಿ ಫದ ಬೇಫುಳು ಎ ಬೇಫುಳಕ್ ವೆರಿಕಮ ಆಸ್ಗೆ ಮಿಗುತ ಫಾಸಾ ಕಾನೂನು ತಳೋಲ್ವೆ ಫಾಸಾ ಚಾಪ್ ಕುರಿಂ ಗೌಮ ಇಂದೇ ಜಿಹೆನಿ මිහාර වර ජුවාන් MDP ගේ බේෆුළු මිති වෙරිකම හම වර බොඩ මේ මසෙක්ක කොරේ ශම්හීද් වෙසිංගේතෝ ඩොක් ශම්හීද් වෙස් එහෙම වීම මේ බේෆුළු වාහක ෆුළු දක්කවෑගෙන් හම යකන් ගලුවේතෝ බදම් MDP ගේ MDP ගේ තෙරේ ගෝඩිටන් හදම් වි MDP ගේ තෙරේ ගේ මසෙක්ක කොරම් වි इंगेतो जिम्मेदार वाद वेरिक पार्टी एकवा में वर बड़ा शुक्रिया इस तरह शुक्रिया मिनिस्टर देम फुर्सत मेहरबानी थोड़ो दायरा इज्जत में हुसैन समीर शुक्रिया रईस मरहबा वजीर अरुण फुर्तम सुवाद के ते विदालो फ्री ट्रेड एग्रीमेंट बिहार वाणी हुट्टिफतो देवन सुवाद की विदालो की दुनिया के इंपोर्ट 100 दायको एबस में वफा आकमा मी मस्फिर कम के आगा बदले गन्नाने किया साबिक तो आते किया बदले तो तिमन सुवाद थोड़ो दायरा इज्जत मेंबर हुसैन समीर ये मडकोल देवा केंदू दायरा इज्जत मेंबर मारूफ जाकिर फ्री ट्रेड एबस इज्जत मेंबर मियादो मिता कोरवन सवाल गुलिगन ए सवाल के जवाब देवा अदियो से फराउन फुर्सत अरवान जवाब देवा शुक्रिया इज्जत रईस इज्जत मेंबर मारूफ अरुण हम हितामया को दन्नवा MDP सरकार फस्साहरु निमगेंदियर एम्मे मीटिंग नवस तिविदालुवा FTA कुरिय गंदा का बेफेंडे एम्मे बद्ददु मे सिंगेतो मसक्कते वस नुकुरे हगीगतुग अळगොಂಡ ಹೆಂವಿಮ ಮಿಸುವಾದುಗೆ ಅಳಗೊಂಡ ಮಿ इज्जत रईस अळगොಂಡ मी सुवाद अडवाहादन माहोद दिबिगे जवाब एरो फसे हवान शुक्रिया केंदू दायरा इज्जत मेंबर सवाल कुरिय गंगस्तव शुक्रिया से रईस अळगොಂಡ सुवाल की यूके के फ्री ट्रेड एबसुं मिहार कुरिया देतो एक सोय कुरितो नुकुरेतो ने मशवरात कुरिया देतो नुदेतो एई कण्डली अगु कंडायलेंगोती ए आ गुಳಿಗೆನೆ शुक्रिया इज्जत वजीर अरुण फुर्सत अरवा इज्जत रईस अरुण हम केने नेड़े सवाल जवाब में देवम बेकेंदा शुक्रिया शुक्रिया थोड़ो दायरा इज्जत मेंबर सवाल शुक्रिया रईस मरहबा वजीर इंगिलवाना फजा वजीर तीनवी MDP तिपुणागोत कांता नुकुरे में तिगोंडे आस्तीनवी अरुण फुर्तम सवाल के वेदाळवा UK फ्री ट्रेड एग्रीमेंट मिहारवानी हुट्टिफतोय कुरिया देतो नोत नूंतो देवन सवाल की विदाळवेची दुनिया का बड़ 100 दायको बस में वेफा वाकं वेफा वानमा दिवी मस्फिरकम अन्ना अवगे बदल की कुबातो किया हिसाब तो तिमन सवाल की मी पेपाल इंगिलवान राइस म्यूजिक बहुते गई फ्री ऑनलाइन वे फरक पूरा फरक का पेपाल गिन में देन का मेर एकं कुरिया दे तो गोसवान किया हिसाब गोसवानमा ए किया हिसाब का कम कम ओलो फिदा फान तो शुक्रिया इज्जत मेंबर मिनिस्टर फुर्सत अरवा आज इज्जत मेंबर इज्जत रईस इज्जत मेंबर को सवाल के जवाब हम अळगොಂಡ तकरार को FTA या बेहेगोतुन दक्कमुंगेंदा वाहके वी मेगे अनु तकरार नुकुराण दें हम रैतुन्ना हम कंकम फसे हुमट्टका ऑनलाइन पेमेंट तद्वि ऑनलाइन को फैसा गिनवेने गोय पेमेंट गेटवे आदि ऑनलाइन ई वॉलेट एक्टिवेट कुरुमुग मसक्केत्ता हम बार स्पीड गे बकुरियदे एक तेरेग हम तिविदाळवा हुरिया HC मिने इंगे तो वर शुक्रिया मिहार अरुण फुर्सत मेहरबानी हुरा दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अनार नईम इज्जत रईस मरहबा वजीर आदे
మీ వజీరు కురవ్వ బుర మసకి అళవన్ ఫా కురంగే తో ఆసకో ATM ತ ಬೆහෙಟ್ಟುಂ ಏ ರೈತುಂಡ ಲಿಬಿಗೆಂದಿಯ ವರ ರಂಗಳು ಲುಯಿ ಫಸೆ ಹೇಕಂ ಫಾ ಕುರ ಅಳವಣುಗೆ ಸುವಾಲಕಿ ಮಿಹಾರು ಇಕ್ತಿಸಾದು ಕುರಿಯರೋಮ ಕಂಡಡಿಫಾವ ಇತುರು ಸಿಯಾಸತ್ ತಕ್ಕಿ ಕೊಬ್ಯಾತೋ ಶುಕ್ರಿಯ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಫುರ್ಸತ್ ವರ್ಮ ವರಬ್ಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ಜಮಾನು ಸುರೆ ಭರೋಸಾ ಮುನ್ನೆ ಟೂರಿಸಮ ಏಯ್ ಹಗೀಗತಕಿ ಇರಾದು ಕುರವಿಯ 2 million ಫತುರುವೆರಿಂಗ್ ದಿವೆ ರಾಜ್ಯಂ ಆಸಿವ್ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ಗೆ ವೆರಿಕಮ ವಡಾತುಮಫ ವರಂ ಇಸ್ಕಮ ದೆವ್ವಾಗೆನ್ ಬೈನ್ ಲಗ್ವಾಮಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಯೋತಿ ಆಪರೇಷನಲೈಸ್ ಕುರೆ ಫಿಗೆ ತೋ ಮಾಣೇಕಿ ಆ ಟರ್ಮಿನಲ್ ಹುಳುಯಿ ಫತಿ ವರಕ್ ಕೂರು ಮುದ್ದತೆಗ್ಗೆ ತೆರೆಗೆ ಗೆ ತೋ ವರ ಬೊಡತಿ ಒಳಂ ಬೊಳುಂ ಅರ ದಿವೆ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಫತುರುವೆರಿಕಮ ಸಿನಾತಂ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಹುರಹೆ ಮಿಹಾತನ ಕುರಿಮತಿ ವೆಫ ಒತಿಯಾ ಒನ್ನಾಣಿ ರಾಜ್ಯಗೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಕೆಪಾಸಿಟಿಗೆ ಮಸ್ತದಾಗೆ ಹಿಂಗೆ ತು ಇರಾದ ಕುರವಿಯ ವರಕ್ ಕುರು ಮುದ್ದತೆಗ್ಗೆ ತೆರೆಗ ಕುರಿ ಎತ ದಚ್ಚೆಗ್ಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹಾಸ ಇಸ್ಕಮದ್ದೀಗೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಎವಣಿ ಹುಳುವಾಫ ಏಯ್ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಹೋದಿ ವರಬೊಡು ಕುರಿಯರ್ ಮೇ ಏಕು ಇರಾದ ಕುರವಿಯ ಮಿಹಾರ ಎದನಿ ಆ ಏರ್ಲೈನ್ ತವ್ವೆಸ್ ಅಣ್ಣಮು ಆ ರೂಟ್ ತವ್ವೆಸ್ ಉಫೆದೆಮು ಆದಿ ರಾಜ್ಯಗೆ ಕಂಕೊಳುತ ಹೋಗ ಹಾಮ ಮಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತಕ್ ಹುರಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತಕವೆಸ್ ಇತುರು ಕುರಿಯರುನ್ ತೇಗೆ ಸಬಬುಲ್ ದಿಬೆಮು ಇಂಗೆ ತು ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ಜುಮ್ದ ನಿಜಾಮ ಕುರಿಯರುನ್ ಅಳು ಮಿವಾಹಕ ಮಿ ದೆನ್ನೆ ಸಬಕಿ ರಾಜ್ಯಗ ಇಕ್ಸೋದ್ ಕುರಿಯರು ಮಟ್ಟಕ ಕುರಾ ಬಯ ಮಸಕ್ಕೆತ್ತ ದಂಡವಾದಮ್ಗೆ ಇಂಗೆ ತು ಏಗೆ ಇತುರ ಇಕ್ಸೋದ್ ಡೈವರ್ಸಿಫೈ ಕುರು ಮಟ್ಟಕ ಹಾಸ ಗೊತೆಗ್ಗ ರೈಸ್ ಬೇರಕ್ ಕುರೆ ವಿದ ತುರುಫುಳಕೆ ಎಕ್ಕೋ ಡಿಜಿಟಲ್ ಎಂಗವಡನ್ನು 2.0 ಮಸಕ್ಕೆ ವೆಸದನಿ ವರ ಬಾರ ಕುರಿಯ ಇಂಗೆ ತು ಏಗೆ ಸಬಬು ಜಮಾನಿ ಗೊತ್ತು ಉಫೆದಿಫೈ ದುನಿಯೇಕ ಡಿಜಿಟಲಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ಇಂಟಗ್ರೇಟ್ ವೆಗೆನ್ ದಿಯum ವೆಗೆನ್ ದಾನಿ ಡಿಜಿಟಲ್ ಇಕಾನಮಿಯ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ದಿಬೆ ವರಬೋಡ್ ಕುರಿಯರ್ ಮಕ ಇಂಗೇತು ದೆನ್ ಹಮ ಏಯಕು ವರಕ್ ಗಿನಾಂ ಹಮ ಅಳವನ್ ಮೆನ್ನ ಫಾಡ್ ವಿದಾಳುವ ಬೇಫುಳು ಮಿಸ್ಸಮ ಮಿ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಬಂಕರಿಂಗ್ ವಾಹಕೆ ಸಮ ದಕ್ಕ ಅಳವನ್ ಹಮ ಮೀ ಏಗೆ ಮೌಲೂಮಾತಿ ಸಿರಾದು ಕುರವಿಯ ವರ ಉಮ್ಮೀದಿ ಗೊತ್ತೆಗ್ಗ ಮೀ ದೆಂಡವಿ ಇದೆಂಗ್ ಗಾಣೂನಂಗ ಮೀ ಫಾರಿನ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಗಾಣೂನ ಗೆಣವನು ಬದಲಾಯಕು ಮಿಹಾರು ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಬಂಕರಿನ್ನಕ್ಕಿ ಮೀಗೆ ಕುರಿಯ ಹಿಲಾಫ ಹಮ ಎಕ್ಕಣಿ ದಿವೆಹಿನ್ನ ಕುರವೇಣ ವ್ಯಾಪಾರಿ ಕಮುಗೆ ಯೋತಿ ಕಂಡಾಳಾಫ್ ಅಕುರಂ ಇರಾದು ಕುರವಿಯ ಅಳವನ್ ಮೇಕನ್ ತಂಫೀಸ್ ಕುರಾನ್ ಏಗೆ ಸಬಬುನ್ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ವ್ಯಾಪಾರಿ ತಕ ವರ ಬೊಡೆತ್ ಕುರಿಯರನ್ ತಕ ದಿಬಿಗಂದಾನ್ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಇರಾದು ಕುರವಿಯ ವಾರ್ತವೆ ಒಯ್ಂಗ್ ಹಾದತ್ತ ಬದಾಯರುಗ ವರ ಬೊಡೆತ್ ಕುರಿಯರನ್ ತಕೆ ಹೋದಾ ಎಂಗಿವಡಾಣ್ಣವಾಣೆ ಮಸೀಂಗ್ ದಾದಿ ಹದ್ದು ಹುಮಿಗೆ ದೆದ್ವಸ್ ಕೂರಿಂ ಬಯಾಣಂಗೆ ಯೋತಿ ನೆರುವಾಫ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಗೆನ್ನೆ ಬದಲ್ ತಕ ಏಕೋ ಎಕ್ಕೋ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯ ಲಿಬುಣು ಉಮ್ಮೀದುಗೆ ವಾಹಕ ಹಮ ಯಾಕೋ ಮಟಾಟೋ ಎಂಬಿಸಿ ಯೋತಿ ಬಯಾಣ ನೆರೆಫ ಫಹುಂ ಮಿಗೆನವನು ಉಸೂದಾ ಗುಳಿಗೆನ್ ದಿವೆ ವ್ಯಫಾರಿತಂ ಹಿಮಾಯಕ್ ಕುರುಮಟ್ಟಕ ಟ್ರಾವೆಲ್ ಏಜೆನ್ಸಿ ತಕ ಟೂರ್ ಆಪರೇಟರ್ ತಕ ಆಪರೇಟರ್ ಉನ್ನ ಆದಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ಹ್ಯಾಂಡಲಿನ್ನ ಮಿಹೆಂಗೊಸ್ ಎತ ಕಮೆ ದಿವೆ ಹಿಂಗ ಐಮಚ್ಚಂಗೆ ದಾನೆ ಇಂಗೇತು ಏಮೆ ಮೀ ರಾಜ್ಯಗೆ ವ್ಯಫಾರಿತಕಂ ಅಣ್ಣಾಣ ವರಬ್ಬೊಡಿತ ಕುರಿಯರುನ್ ತಕೆ ದೆನ್ ಹಮ ಯಾ ಏಕುಗ ಕುದಿ ವ್ಯಫಾರಿತಕಂ ಹುರಿ ಎಕಿ ಹುರಸ್ತ ಮೀ ಕಡತ್ತುಕ ಕುರಿಯ ದಿವಮಟ್ಟಕ ಏರ್ ವೆಂಗವಡಾಣ್ಣವ ರೈಸ್ ಸೋದಿ ವೆರಿಕಮ ವಡಾಣ್ಣವೀರು ರಾಜ್ಯಗೆ ರೇಟಿಂಗ್ ಒತಿ ವರಬ್ಬೊಡ ವೆಟ್ಟಿಗೆ ಗೊಸ್ ಇತುಬಾರು ಗೆಲ್ಲಿಫ ಮಾಯುಸ್ ಕಮೆಗೆ ತೆರೆ ರಾಜ್ಯಗೆ ಮಾದಿ ನಿಜಾಮ್ ಒತಿ ಫುಂಡಿಫ ಹೋತಿ ಹಿಂಗೇತು ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹ್ ಇರಾದು ಕುರವಿಯ ಎವೆರಿಕಮ್ ಇವನಿ ನಿಮಿಫ ಇರಾದು ಕುರವಿಯ ಕುರಿಯ ದಾರುಗ ವರಬ್ಬೊಡು ಸ್ಟೆಬಿಲಿಟಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಒಯಗೆನ್ ಇತುಬಾರು ಗಾಯಂ ವಮುಂಗೆ ದನಿ ಗಾಗ್ಗಣಕ ಪ್ರೈವೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ಗ ಆ ರಿಸೋರ್ಟ್ ತಕ ಎಕಂಜ ಬೇಜಸ್ ವರ ಗಿನ ಅದದಗ್ಗೆ ರಿಸೋರ್ಟ್ ತಂಗೆ ದನಿ ಹೆದವು ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಟ್ ನಾ ಬದ್ದಲ್ವಾ ಫಾರಿನ್ ಇನ್ವೆಸ್ಟರುಂಗೆ ಇತುಬಾರು ಮಿಯದು ಕುರಿಯ ಮಾಬೊಡವ್ವೆ ಸಿದಾಫ ಏ ಬಾಯ್ ಹಿಂಗೇತು ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ವೆರಿಕಮ ವಡಾತ್ಮಫ ಸತೇಕ ತೇರ ಆ ಫಾರಿನ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಇರಾದ ಕುರವಿಯ ಅವನಿ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಕುರೆ ಮಿಫದೆ ಎತ ಕಮೆಂಗ್ ಇರಾದ ಕುರವಿಯ ಕುರಿಯರ ಎಬದೆ ಉಮ್ಮೀದಿ ದೋಸ್ತಕ್ಕೆ ಅಳಗೊಂಡ್ಮೆಂಟ್ ನಾ ಬದ್ದು ಕುರಾನ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೇರಿ ವಜೀರು ರೈತುಂ ಮಜ್ದಿಹುಗೆ ವಜೀರುನ್ನ ಸವಾಲ್ ಕುರುಂ ಮಿಹಾತನ ಕುರಿಯ ಗೆಂಗೋ ಸೋತಿ 2 ಮಿನಿಟ್ ಕಂಡೇಳಿ ಫೋನ್ನನಿ ಎನ್ನಂಬಸ್ 2 ಮಿನಿಟ್ ಹಮಬಿಯಸ್ ಮಿಹಾತನ ಕಂಡೈ ವಜೀರು ಜವಾಬ್ ದೀದಿ ಹುಟ್ಟ ಮೆದುಕೊಂಡ ಆದಾಫೆ ಎಮಿ ಆಮ್ ಕೊ ಮಿತಾಗ ಕಂಕುರಂ ಗೆಂದ ಉಸೂದ ಮಿಗೆಂದನಿ ದೆ ಫುರುಸತ್ ಮೆರವನಿ ಇಂಗುರಾ ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತೇನ್ ಮರಿ ಬ್ಯಾಂಫದ शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर आदे मेंबरों कुरबी सवाल तक इज्जतरी वजीर वारा फुरिया में जवाब दे बीते वारा बड़ा शुक्र अता कुरंग अरुण सवाल की एमडीपी वेरिकमुगा एसएमई गे बैंक के लोन त दिनी कोंगोतकत्तो अदि एसएमई लोन त 40% डिफॉल्ट वेफावनी कुरीगे मिनिस्टर सियासी गतों ए लोन त देवी मातो वारा बड़ा शुक्रिया इज्जत मेंबर मिनिस्टर फुर्सत और सवाल जवाब दो देजिस्ते मेंबर सरकार हिंगा पार्टी के पीजी लीडर ती कुरवी सुवाद वर मुहिम सुवाद थी इजते रईस
ಅಳವಣ ಗಬೂಲ್ ಕುರೆಯ ಗೊತ್ತುಗ ವರಬ್ಬೊಡ ತಯ್ಯಾರುವೆಗೆ ನೇಂಜೆಹೆಣ ಜವಾಬೆ ಕುರೆವಿ ಸುವಾದು ಏ ಫಿಗಸ್ ತಕಿಂ ಹಿಮಿನೇತಿ ಇಂಗೇತು ಅಳವಣ ಮೆಂಗ್ ಹಮ ತಕುರಾರುಕೊಂ ಮಿ ಕಿಯಾ ಉಸೂದು ಹಮ ಅಡುಯಿವೆ ಇವುಮುಗ ಎಕಿ ಮಿ ಲೋನುತ ದೀಫ ಹೊರೀಕಿ ವಕಿ ಮಿಂಗಣಕ ಬದಾಗೆನೆ ನೂ ಉಸೂದಕ ಬದಾಗೆನೆ ನೂ ಕಮ STFC ರೈತುನ್ನ ಬದ್ದು ಕುರ ಹುರಿಹಾ ಫಹರಕು ಎದನಿ ವಿದಾಳುವಮು ಇಂಗೇತು ಎಹಂ ವೀಮ ಮಿ ಡಿಫಾಲ್ಟ್ ಗಿನಾದ ದೆಗ್ಗೆ ಫෑಸಾ ಗೊಸ್ ಹುರಿ ಇಂಗೇತು ಹುರಿ ಎಹಂ ವೀಮ ತೀಗೆ ಸೀದಾ ಸ್ಪೆಸಿಫಿಕ್ ಮೌಲೂಮಾತ್ ಅಳಗೊಂಡ ಮಿಯೋಗು ತಯ್ಯಾರುವೆಗೆನೆ ನೂ ಆಸ ಹುರೀಕಿ ಮಜ್ಲಿಹು ದಕ್ಕಾ ವಾಹಕತವಗ ಅಳಗೊಂಡ ಮೆ ಫಿಗರ್ಸು ಹಾಸ್ಸ ಗೊತೆಗ್ಗ ತಿ ವಿದಾಳುವಿ ಸುವಾದ ಜವಾಬ್ ದಿನುಮುಗ ಅಳಗೊಂಡ ಹೀವಣಿ ಸಮಾಲ್ ವಾಂಜೆಹೆಣೆ එහෙම ඒ සීදා ස්පෙසිෆික් ජවාබ අලුගුණ මියොගුත් නාරවාන इंगे तो එහෙන් නමවෙස් මිදෙන්නවි හුරිහා හාදතක බදාරුග වර කම්බොඩවා දරජයක තිෆද කංක ගොස්සුරිකම් අලුනාම ෆාක් කොල්ද ශුක්‍රියා ಶುಕ್ರಿಯಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮಿಹಾ ಹಿಸಾಬಂ ಸುವಾಲ್ ಕುರುಮುಗ ವಗುತು ಹಮವಿ ಇಜ್ಜತ್ರಿ ವಜೀರ್ ವಡಾಗಂ ಇಜ್ಜತ್ರಿ ಮೆಂಬರಂ ಕುರಬಿ ಸುವಾಲ ವರ ಫುರಿಹಮೆ ಜವಾಬ್ ದೇವಿಕಂ ಗಬೂಲ್ ಕಂ ವರ ಬಡ ಶುಕ್ರ್ ದನ್ನಮಂ ರೈತುನ ಕಂಕಂ ಒಳಂ ಫಿದಾದನ್ ಮುಗ ಸಿಯಾಸಕ ದರಂ ಮೇದಗ ಸುವಾಲ ನುಗುಳೆ ಎತ ಸುವಾಲ ಕಬಸ್ ಜವಾಬ್ ದೇವಿಕಂ ಫುರಸತ್ಗ ಫಾಹ ಕುರ ಇಜ್ಜತ್ರಿ ವಜೀರ ಅದಿವ ಸಫಾರ್ ಶುಕ್ರ್ ದನ್ನಮಂ मजदी हो के रईस के मेज़ों हुशड़ा कंकं 5.1 दिवी राज्य के जमहूरिया गानो सासी के सते फणनो मादा के फाफ के देवन नंबर गावा देवन नंबरा नोदिया तीमन मादा के हागावा गुतमतिंग यूनाइटेड नेशंस कन्वेंशन अगेंस्ट साइबर क्राइम दिवी राज्य में बदागन तस्दीक कुरमा में रईतुं के मजदी हो के रूम होदे में रईस जमहूरिया फणवाफा मसला दिरासा को गोते नियम एमएसए गुले दायमी कमेटी फणों रईस जमहूरिया फणवाफा सिटी मजदी के विवाद अमीना मदन्नो ರೈತ ಮಜ್ಜಿಗ ರೈಸ್ ಒಣಬಲ್ ಅಬ್ದುರಹೀಂ ಅಬ್ದುಲ್ಲೋಯ್ ವೆದನ್ ಸಲಾಂ ಫದಣ್ಣವಮೆ ಸೈಬರ್ ಕ್ರೈಮ್ ಹುಟ್ಟು ಮಶಾಯ ಎಕಮ ದೆಕೊಳ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರ್ಮ ಎಕಿ ಫಿಯವಳುತಂ ಎಳುಮ ಗುಳೆಗುತುನ್ ದೇಹ 26 ವಣ ಆಹರುಗೆ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಹು ಅಲಿಫ್ತಾಲ್ಗೆ ಆಮು ಮಜ್ಲಿಹುಂ ಫಾಸ್ಕುರ ವಾಫವಾ ಬೈನಲ್ ಅಗ್ವಾಮಿ ಫುರ್ತ ಮುವಾಹದ ಯುನೈಟೆಡ್ ನೇಷನ್ಸ್ ಕನ್ವೆನ್ಷನ್ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಸೈಬರ್ ಕ್ರೈಮ್ಗ ದಿವ್ಯರಾಜ್ಯ ಸೊಯ್ಕುರ್ಮ ಗುಳೆಗುತುಂ ಫೈನ್ ಅಕ್ಟೋಬರ್ ದೇಹ 25 ವಣತು ಬೇಬುಣು ಮಜಿರುಂಗ್ ಮಜ್ಲಿಹು ಜಲ್ಸಾಗ ಮಶವರಾ ಕುರೆವು ಮಫಹು ಯುನೈಟೆಡ್ ನೇಷನ್ಸ್ ಕನ್ವೆನ್ಷನ್ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಸೈಬರ್ ಕ್ರೈಮ್ಗ ದಿವ್ಯರಾಜ್ಯನ್ ಸೊಯ್ಕುರ್ಮ ಫೆಣ್ವಡಣ್ಣವ ಕಮ್ಮವಣಿ ನಿಮ್ಮುವಫೆ ಬೇರುಗಮ್ತಕಾಯಿ ಬೈನಲ ಗ್ವಾಮಿ ಜಮೀಯತಕಾಯಕು ದಿವ್ಯರಾಜ್ಯನ್ ವಾ ಮುವಾಹದತಹುಗೆ ತೆರೆಂ ರೈತುಂ ಎಬ್ಬೆಸ್ ಇಲ್ಸಾಮೆ ಉಫುಲಾನ್ ಜೆಹೆ ಬಾವತ್ಗೆ ಮುವಾಹದತಹುಗ ಸೊಯ್ಕುರಂ ವಾಣಿ ರೈತು ಮಜ್ಜಿಗ ರುಹುಮಾ ಎಕು ಕಮ ದಿವ್ಯರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಕಾರಣ ಅಸಾಸಿಗೆ ಸತೆಕ್ ಫಂಡರ್ವಣ ಮಾದ್ದಾಗೆ ಫಾಫ್ಗೆ ದೇವರ ನಂಬರ್ಗ ಬಯಾಂಕು ಫವಾತಿ ಆಯ್ ವೆರಿಕಂ ಹಿಂಗ ಫರಾತುಂ ಬೈರ್ವಾ ಬೈನಲ ಗ್ವಾಮಿ ಮುವಾಹದತಹುಗೆ ಮಚ್ಚಂ ಅಮಲ್ ಕುರಂ ವಾಣಿ ರೈತುಂಗ ಮಜ್ದಿಹುಂ ಉಷಳ ಎಮಜ್ದಿಹುಂ ಫಾಸ್ ಕುರವ ಮಫಹು ಎಮಜ್ದಿಹುಂ ನಿಮ್ಮವಾ ಗೊತೆಕ ಮತೀಂಕಮ ದಿವ್ಯರಾಜ್ಯ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಗಾಣು ಅಸಾಸಿಗೆ ನೋದೆ ತಿಮ್ಮಣ ಮಾದಾಗ ಹಾಗ ಬಯಾಂಕು ಫವಾತಿ ಯುನೈಟೆಡ್ ನೇಷನ್ಸ್ ಕನ್ವೆನ್ಷನ್ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಸೈಬರ್ ಕ್ರೈಮ್ ದಿವ್ಯರಾಜ್ಯನ್ ಬಾದಾಗಣೆ ತಸ್ದೀಕ್ ಕುರ್ಬ ರೈತುಂಗ ಮಜ್ದಿಗ ರುಹುಂ ಹೋದೆ ಮಟಕ ರೈತುಂಗ ಮಜ್ದಿಹುಂ ಉಷಳುವ ದೆವ್ವ ಎಮಸಲಾಮಿದ ರೈತುಂಗ ಮಜ್ದಿಹುಂ ನಿಮ್ಮವಾ ಗೊತೆಂ ಅಂಗವದೆವುಂ ಎದೆಮೆ ಯುನೈಟೆಡ್ ನೇಷನ್ಸ್ ಕನ್ವೆನ್ಷನ್ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಸೈಬರ್ ಕ್ರೈಮ್ಗ ದಿವ್ಯರಾಜ್ಯನ್ ಬ್ಯಾರೂಮಾ ಗುಳೆಗುತು ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಫಾರಿನ್ ಅಫೇರ್ಸ್ ತಯಾರು ಕುರವಾಫಾವ ಮಾಲೂಮಾತ್ ಕರ್ದಾಗ ಕೊಪಿ ಮಿಸಿಟಿಯಾ ಕಾರಿಸ್ ಕುರಿಮೆ ಇವತ್ತು ಕಬೂಲ್ ಕುರೆಬುಂ ಎದೆಮೆ ವಿಹಿ ರಬಿಯುಲ್ ಆಹಿರ್ ಸಾಜಿಸ್ತೆಗೆ 7 12 ಅಕ್ಟೋಬರ್ 2025 ಖಾದಿಮ್ ಕುಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಸ್ शुक्रिया अमीना रईतुंग मजदी गवायत के सते 26 मादा के अलिफ के दशुं निमस जिरासा कुरमा खारिजी गुणतो कमेटी फणो इब्तिदाई बहस 7.1 सरकार के फरातुं फेदु दकुनु दायरा इज्जत मेंबर इब्राहिम दीदी हुशल वाफावा इंसानु के गुणवं ट्रांसप्लांट कुरुमुगे बिल मी बिल के प्रथम क्यों इवाफनी 13 अक्टोबर 2025 गा बेबुनु 2025 हरुगे तिमण दौर के फसवण जलसाग बिल हुशल मशा जवाबदारी वडायतम मशा फवस विदाळोम जुमला फणर मिटुगे फुरसते लिबडानवान बिल के इब्तिदाई बस हिंगमुंदार ए फणर मेट एहुगा नोत बाबे बसवाद बागम बेनु कुरम के इख्तियार इज्जत मेंबर लिबडानवा बिल हुशल बादे म इज्जत मेंबर फुरसतरो शुक्रिया इज्जत रईस इंसानी गुणवन ट्रांसप्लांट कुरमगे बिल मिबिलुग मागे मगुसतकी गुणवन ट्रांसप्लांट कुरमगे हिदमा दिनमगे अमल कुरंजी है उसोतक मिंगंटुस कंडेरो दिव्यराज्यगे फोरकद्दे गुणवन ट्रांसप्लांट कुरमगे हिदमतकी एम्मेन वासिल वेवेने रक्कासरि फेंवो रंगलु हिदमतक हेदमट्टक कंडाळन जिहे मिंगंटुसक उसूलत कंडाळ हिदमतकी देमहेट्टनेवि गोतेग्गे देवेन हिदमतक एदु मिगानु
මිගානු ගුණවන්ත හදියා කුරුම බාරු එළුමයි මිගානුනා හිලාෆුවා ෆරාතකා මෙදු ෆියවුල් එළෙන නිදාම ගාමි කුරම් ගුණවන් හදියා කුරා ෆරාතුන් ගුණවන් හදියා කුරානි එව්වෙස් මජබූර් කමෙන් නැති අමෙල්ල ඉඛතියාරුග එව්වෙස් බාවතගේ මාදී මන්ෆා නුලිබේ ගොසගේ මතින්කන් රෂවර් කුරා මයි ගුණවන් හදියා කුරා ෆරාත ලිබෙන්ජිහෙ ෆුරිහම රක්කාතරිකන් ලිබිගෙන් දානේ කන් කෂවර් කුරම් ಸರ್ಕಾರು ಫರಾತು ಮಿಬಿದು ಹುಷಾರ್ಮಗೆ ಬೇನಮಕಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಇನ್ಸಾನುಗೆ ಗುಣವನುಗೆ ಬಾಯತ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಕುರ್ಮಗೆ ಹರ್ದನ ನಿಜಾಮೆ ಗಾಮ್ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಬೇನುಂವ ಕಾನೂನಿ ಒಣಗಂಡು ಎಕುಲವಾಲೈ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಫೋರ್ಕೊದ್ದೆ ಗುಣವನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಕುರ್ಮಗೆ ಹಿದ್ಮತಕಿ ಎಂಬೆನ್ನ ವಾಸಿಲು ವೆವೇನೆ ರಕ್ಕಾತರಿ ಫೆಂಬರ್ ರಂಗಳು ಅದಿ ದೆಮೆಹೆಟ್ಟನೆ ಗೊತೆಗೆ ದೆವೆ ಹಿದ್ಮತಕ ಹೆದ್ಮಟ್ಟಕ ಕಂಡಾಳನ್ ಜಿಹೆ ಮಿಂಗಂಡುತಕ ಉಸೂತ ಕಂಡಾಳ ಹಿದ್ಮದ್ದೆ ಫರಾತಕ ಹಿದ್ಮದ್ ಲಿಬಿಗನ್ನ ಫರಾತಹುಗೆ ಹಗ್ಗುತಕ ಜಿಮ್ಮಾತ ಎನುಂ ವೆಸ್ ಕಮಾ ಗುಳೆ ಎಮ್ಮೆಹ ಉಸೂತ ಬಯಾಂಕುರು ಇಜ್ಜತ ರೈಸ್ ಮಿ ಬಿರುಗ ದಿಹ ವರ್ಕ ಬಾಬ್ ಹಿಮೆನೆ ದಿಹ ಬಾಬೆನ್ ಎಬೆ ಹಿಮೆನೆ එහෙම වීම මේ බිලකි දිවේ සර්කාරුන් වර ෆුරිහම යන් හුෂාලෆ්වා එහාම දිවේ රයියතුන්න ෆායදා හුරි බිල මේ බිලු ගාන්නක වෙගෙන් ගන්න දිවෙන්න ලිබිදේන වර මුහිම්ම කන්තතකින් එබහුරි මීගේ බිලුගේ එවවන බාවුගේ ඉමනේ කන්තතකි මේ දෙවන බාබුගේ හිමිනේ කන්තතෝගේ සිරේගේ ගුණවන් ට්‍රාන්ස්ප්ලාන්ට් කුර්මා ගුලේ ආම් හමත එකුලවාලේ එබහොරි තිම්වන බාබු ගුණවන් හදියා කුර්ම ෆරාතක ලිබිගන්න ෆරාතෝගේ හග්ගුත හිමායි කුරේ බොහොරි මීගේ අරුණහම දන්නවාදම් බේනුවේ මීගේ හතරවන බාබුගේ ඉබේ හිමිනේ ඕගන් ට්‍රාන්ස්ප්ලාන්ට් කුම් අබේ කවුන්සිල් ඔෆෙද්දොන් අදි ෆස්වන බාබු organ transplant kuna be authorization committee ekulawale wahaka mige bahuri war tafsiluka adi havwana babuge bahuri organ transplant kurumge hidmat de markaje gaam kuran wahak zetrais e mi wara muhimmo mi bayataka ekulawege mi bilu midani den hama ya ek miya mige havwana babu transplant kurumge ijras takai mingondu tak කණ්ඩෙල් ෆෙබ්‍රුවරි හවන බාවුග හම යෑක් නොවන බාබු ඉදාරී ෆියවුල්තන් එළයන ගොයි කණ්ඩෙල් ෆෙබ්‍රුවරි දිහවන බාබු ආමු කංකං එහෙම මේ බිල ඉස්සතර මෙම්බරුන් බෞස්කරවයරු මේ බාබුතෝක මේ බයංකුර කන්තත්තක රියාය කරවා අලුම්මෙන්ගේ දිවෙහි රයියසුන්න මේ බීලුම් ගාන්නක දෙගෙන් අවමා ගුලිගෙන් ලිබිදේන ලුයි ෆසේ තකා මේ රියායක්කො දෙවවා අදි මේ බිලු කොමිටි මරහාලාග ඉස්සතර මෙම්බරුන් මේ බිලා බෙහෙ ගොසුන් මේ මශ්වා කුරවායරුස් දිවෙහි රයියතුන්න මේ බිලුන් දීෆවා හිමායත රක්කාතරිකම උනිකව නාන්න ගොත බිලෝ කන්තත්ත නිමා මජිදේ ෆොනවා දෙමු කි තරම ෆොනවා දෙමු කි අදි තරම මෙස් මේ විර ෆාස් කර දෙමු අල්ගොන එදේකම කවා තීවේ මේ බිලු සර්කාර ෆරාසුන් අල්ගොන මජිදේ හුෂාලාවක් දන්නෝ شكرا رئيس شكرا إجازة المنبر مي سواد مي بيدا باوس كوريو ما كندل فوني جملة هترو غديرو أي PNC دي غديرا 35 منٹ MDP 33 منٹ MDA 7 منٹ جمهوری پارٹی 12 منٹ MNP 12 منٹ واقعی پارٹی کا نسبت وڈا نگنوا کوم إجازة المنبر كان هم منٹ واقول دكيو من إذا وڈا نو من إجازة المنبرنا فرصة طلوادا ميار أون فرصة مياروني هنيمات دارا إجازة المنبر عبد الغفور موسى رئيس गुणवंग ट्रांसपोर्ट को मापे है बिलिंग हुशर मकी अरमें गाँवगास ऑनलाइन जाने का में ए नामस मियाद दुनिया का कंकं कुरियर हवा बीदा मिकं फुड़ा गोतेगा मिकं कुरेवन गोतका मिबिल बाटन कुरंग अरमें बजे है बराबर बड़ा दिवेही राजितुन मिबिल आमाज को फंगिरुगा एबोले दिवेही राजितुन तेरे बेरु मिहुना इंदेगें एमिहुंगास राज्य गोले मिहुंबिस एमिहायंग हाया दिमाग जिया चीनतो वानीविस एने किडनी देविदाने तो एनगे फिरिमी है अनुता एनगे दारिया का कंकम किस मी बिलुगु दरुं अरु में रियाय कुरंजे कंकं एमी मा मियवरे फुला दायरा का मिकमा बे दायरा के बेफुना मशवरा कुरमा फाउ मी बिलु कमिटी मरहला निमुमकी
ei muhimmukame iltirais erun alumenna mi biluge furihama kan libigen daani ingwadanan fate mi duniyega hingamunda warabodu vyafariya gotuga ves hinga kame engam mikankam ves huttuwi adi hagigatuga ves ekan kuran jehe mihayatto mikan kuraveni ei salgonmen hama fa kuran jehe kame adi algonmen divehi rajitungos rajyen beruga mikan kurayaruga ekan kuravene usule ves migi terega himanage jehe ei kiduni gos berumiyaga dive ama denjehe kantataguga ihumalwa mejehni dawle nuniya dawlaton ebasalta balam mejehni nuniya bank hospital tawga operation ko gendaruga de kidney inneruga ek kidney naga febo operation nimma fonwala eget ma faum mi ingeni operation terega kidney negika mikal hay sata sebori dimaefa mi huriha kamga riya ko farol mejehni mifada bile majliha mi fast kuraruga kuravigen dang එම මේ කමුග හොරි බොඩුමිනා මේ වර හස්සස් මස්සජකන් දැනි තිබේ ඒ හුරියා ෆරාතෙක්ගේ මෂ්වරාග මතින් මේ බිලු අලගොන්බෙන් කොමිටි මාරහලා නිම්මාෆා මජීහුම් ෆාස් කුරුමකි මුහිම කම ඉස්රයිස් වරබඩ ශුක්‍රියා දේ ෆුරුත් شكريا إزت ممبر دم فرصة ميورني إهوان دو دائرة إزت ممبر أحمد نصير शुक्रिया इज्जत रईस इंसानों के गुणवान ट्रांसप्लांट कुरुमों के बिल मियाकी ये राज्य मियो को तंगोई para मुहिम बिले बिलु का मिनिफा मादा तक बजायरो गायगंड का मिफदा बिले का बेनुवा हुरिहा बाबे क्लिफा का मलवन फाकुरन इज्जत रईस ए नमेस अलमें मिफदा बिले गाउंड का वायर अलमें के वजह दिव्य राज्य का राइतुंगे मेदुगा ट्रांसप्लांट कुरुमुगे अहुदवेरी कमा आदि मिकं कुरनी कीने तो राज्य राइतुन्ना बुनदिनुमा मे मिदन्नेवी मी गाउंड का वगन दायरु मिहारवेस मिदनी दिव्य राज्य राइतुंगे मेदुगा एब्बे कनेब्बे का दिमावासी ही वंतत होगा गुणवंत ट्रांसप्लांट कुरमु अदि गुणवं हदिया कुरमु अदि अलमेंगे मी गुणवं हदिया कुरायरु हदिया गोतुगा फासा गे हितरकमस देमु एनोमस मी दुनिया तरगेमु अन्नयरु अलमेन्न फाहक वगेन दाने मिनु मिहार हुरि हालत वरम बोडा एहे मसता नुनी एहे कंकं ट्रांसप्लांट को नुनी मी एक इंसान बदल मुंदा था एगोतु अलमेंगे रीति कमटका मोनुगे गुणवंतवेस अलमें हदिया कोरवे गोत सिही हिदमत फ्लावेगे हिगादान अद मीगे तुरा मी एतरी हशीगे मिहारु मी ट्रांसप्लांट कुरा गुरमु तो इतुरा मी बायोलॉजिकली मी वर्किंग उफद्दा मी ट्रांसप्लांट मेदवेरे कोग्गेम बस हरिकंड लव्वा हाता दुनियागे सिही हंका मी तरतुबेगे अन्नान enga mal medanna weni mi gaanunu ge mas mi gaanunu ge mi biluge marhadaga alume mi dennevi marhada takavves adi alwadanga bajehe mi hashganum beeruga ufadda nuni mi biologically gotun ufadda mi gurumanta insanunge hashgana lavvar nuni diveraja raitun hargana lavvar edimawa nurakkater kanta takavves මිගානුන් හිමාය ලිබේන ගොතක මිගානුන් ෆර්මාකෝ බට්ටන් කරග බෙදෙහෙ අදි මීග ඉතුර අලුමෙන්න මිගානුනුගේ දෙන්හුරි මාදත්තක අදි එහෙන් හුරි මාදත්තහුග තෙරේග අලුමෙන්න ෆාහක වග ආසේ බුහුරි මේ ගුණවන් මේ රාජ්‍යයෙන් බේරුග බේෆලුන්ගේ ගුණවන් අලුමෙන්ගේ ගුණවන් අලුමෙන් ගම් ගුණවන්තක බදු වගෙන් දායරු දෙන් අලුමෙන් කිනතෝ කන්තත කුරානේ මෙදෙන්නවි අලුමෙන්ගේ මේ ට්‍රාන්ස්ප්ලාන්ට් කුරුමගේ සවබුන් සිහි ගොතුන් දිමාවානේ මස්සතක ට්‍රාන්ස්ප්ලාන්ට් කුරුවිග අලුමගේ වජෙහෙ ගානුනි ගොතුන් දෙන් ගෙනවේනි කොම්බදතකතෝ දෙනගනේ බදහෙනුනි අලුමගේ රයිතුන්ගේ සිහි නිසාම මේ දවත වර බොඩු බොරයක වෙගෙන් දානවා නිකං කම් ගොතරියා ක්‍රම ඒක මල්ගොන්වස් මි බිල වර බොඩ තායද කුරන් අදි මි බිලුගේ මිහුරි හුරියා මාදතක ඉතුර මිය බදල ගෙන්න කමුග වානම කොමිටි මරුහදාග කමා ගුළුන් හුරිහා මොසතවක බේෆුළුන් මජදිහ නුනේ කොමිටි මරුහ හාසිරකො අදි හාසකො මේ දිවරාජ්‍යයක මේ හිදුමයි දිනමුග වර බොඩ අදි සිහි ගොතුන් එහා ෆුරිහමක නුවෆානකම වාතීවේ බේරුගේ බේෆුළුන් ගෙනස්
අලුමෙන් එබජෙහෙ මේ බිල ගෙන්නාන බදතන් හෝදා දෙනකන දෙවි ෆුර්සතක අවබෝධ ශුක්‍රියා ජත ربنا شكريا إجتة ممبر ودينا فرصة ميروني حلودو دارا إجتة ممبر محمد شاهدة ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿ ರೈಸ್ ಇನ್ಸಾನುಗೆ ಗುಣವನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಕುರುಮುಗೆ ಬಿಲು ಹೊಸಾಳುವ ದೆವ್ವೀತಿ ಫೇದು ದೆಕುಣು ದಾಯರಾಗೆ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮೆಂಬರು ಇಬ್ರಾಹಿಂ ದೀದಿಯ ಅಳು ನಮ್ಮ ಶುಕ್ರು ಅದಾ ಕುರ ಹಕೀಕತು ಸಳುಬೆಂಗೆ ರಾಜ್ಯ ಕುರಿಯರಮ್ಮು ಮಿಯಣ್ಣ ಮಿಂಗಡ ಬದಾಯರು ಅದು ವಗಿಂಗ್ ಹಾಸಕೊ ಸಿಹಿ ದಾಯರ ಕುರಿಯರು ಮಟ್ಟಕ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರು ಮಸಕ್ ಕುರ ಮುಂದಾಯರು ಮಿಫದ ಮುಹಿಮ್ಮ ಬಿದಿತ ಹುಷ ಹೇಳಿ ರೈತುಂಡ ಮೀಗೆ ಲಿವೆಂಜೆ ಎಮ್ಮೆ ಫುರಿಹಮ ಮಂಫಾ ಅದು ಹೆಗ್ಗುತ ರಕ್ಕಾತರಿ ಕೊದ್ದಿನುಮಕಿ ಅದುಗೆ ಸರ್ಕಾರುಗೆ ವರಬ್ಬೊಡು ಅಮಾಜೆ ಮಿಬಿದು ಮುಹಿಮ್ಮುವ ಸೌತಕಿ ಮಿಬಿಲ್ ಫರುಮಾ ಕೊಫೆವಾ ಗೊತ್ತ ನಜರು ಕುರುವ ಇರು ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮ್ಮುವ ಎತ ಸೌಬೆವ್ವೆ ಎಗೊತ್ತುಂ ಬದಾಯರು ಮಿಬಿಲಕಿ ಓಗನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಪ್ರೊಸೆಸ್ಗೆ ಡೋನರುನ್ನ ಲಿಬೆ ಫರಾಯತ್ತ ರಕ್ಕಾತರಿ ಕೊದ್ದೇಣೆ ಹರುದನ ಗಾನೂನಿ ಒನಿಗಂಡೆ ಎಕುಲವಾದವೇ ಗೊತ್ತ ಮೇ ಎಕುಲವಾದವೇ ಗೊತ್ತ ಒತು ಮೀ ಮಿಬಿಲು ಮುಹಿಮ್ಮುವ ಸೌಬೆಕ್ಕಮ್ಗೆ ಆಳ್ಕೊಂಡು ದೆಕ್ಕೆ ಅದೇ ಎಹಿದೆ ಫರತ್ತವ್ಗೆ ಸಿಹತಾಯ ಹಗ್ಗುತ ರಕ್ಕಾತರಿಕೊ ಮಜಬೂರು ಕುರುಮಕಾಯ ನುದ ಅದಿ ಮಾಲಿ ಫೈದಾಯ ನುಲಿಬಿ ಅಮಿಲ್ಲೆ ಎದುಮುಗೆ ಮತಿಂ ಹದಿಯಾ ಕುರ ಗುಣವನೆಕ್ಕಂ ಮಿಬಿಲುಂ ಕಶವರ ಕೊದ್ ದೀಫೆ ಒತುಮಕಿ ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮ್ಮುವ ಸೌಬೆಕ್ಕಮ್ಗೆ ಫಾಹ ಕುರಮೆ ಹಮಯಾಯಕು ರಕ್ಕಾತರಿ ಫೆಮ್ಮರು ನಗಳು ಮೆಡಿಕಲ್ ಪ್ರೊಸೀಜಾತ ಇನ್ಸಾಫರಿಕಮ ಹಮಹಮಕಮಾಯಕು ಫೋರ್ ಕೊದ್ ದೆವೇಣೆ ಕಮ್ಗೆ ಯಗಿಂಕಂ ವೆಸ್ ಮಿಬಿಲುಗೆ ಹಿಮನಾಫೆ ಭೂಮಿ ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮ್ಮುವ ಸೌಬು ತೋಗೆ ತೆರೆನ್ ಸೌಬೆಕ್ಕಮ್ಗೆ ದೆಕ್ಕೆಮೆವೆ ಮಿಬಿಲುಗೆ ಸೌಬುಂ ಗವಾಯಿದ ಹಿಲಾಫ ಹಶಗಂಡುಗೆ ಗುಣವಂತಕಂ ವ್ಯಫಾರಿ ಕುರುಮಾಯಿ ಎಕ್ಸ್ಪ್ಲೈಟೇಷನ್ಗೆ ಅಮಲ್ತ ಹುಟ್ಟುವೈ ರಗಳು ಉಸೂಲುಗೆ ತೆರೆನ್ ಗುಣವಂ ಹದಿಯಾ ಕುರುಮುಗೆ ಕಂಕಮುಗೆ ಆಮುಗೆ ಇತುಬಾರು ಇತುರುಗೆ ದಾಣೆವೆ ಮೀಗೆ ಇತುರು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತಕಾಯಿ ಡಾಕ್ಟರುನ್ನ ಹಿದುಮದ್ದೆ ಫರಾತ್ ತಕೊಂ ಅಮಲು ಕುರನ್ ಜಿಹೆ ಗೌಮಿ ಮಿಂಗಂಡು ತಕ್ ಕಂಡಾಳೈ ದೆಫುಫೆನ್ನ ದಿ ಇನ್ಸಾಫರಿ ಕಮಾಯಕು ವಾಲಂಟರಿಕೊ ಗುಣವಂ ಹದಿಯಾ ಕುರುಮ ಬಾರು ಅಳಾಣೆವೆ ಇಬಿಲುಗೆ ಸೌಬುನ್ ದೆಮೆಹೆಟ್ಟನಿ ಗೊತೆಗ್ಗೆ ರಾಜ್ಯಗೆ ಓಗನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಕುರುಮ ಜಿಮ್ಮಾದಾರು ಅದಿ ದಿಗು ಮುದ್ದತಕ ನಿಜಾಮೆ ಗಾಯಂ ಕುರವಿಗೆನ್ ದಿವುಮೀವೆಸ್ ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮ್ಮುವ ಸೌಬೆಕ್ಕಮ್ಗೆ ಫಾಹ ಕುರಮೆವೆ ಎಹೆಂಕಮೋ ಇಬಿಲಾ ಗುಳೇ ಗೊತ್ತುಂ ಇತುರ ದಿರಾಸಾಕೊ ವಿಹಾವಸ್ ಫುರಿಯಮಕೊ ಮಸೆಕ್ಕ ನಿಮ್ಮೊಟ್ಟಕ ಕಮಾ ಗುಳುಂಗುರಿ ಕೊಮಿಚಿಗೆ ಫರಾತು ಮಿಕಂ ಇತುರ ದಿರಾಸಾಕ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯುಮ ಎಕೋ ಮೀ ಬಿಲುಗೆ ಮಸೆಕ್ಕ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯುಮ ಅಳಗೊಂಡು ಅಮ ವರಬ್ಬಡ ತಾಯ್ದು ಕುರಾವಾಕದನ್ನು ಹಿಸಾಬ್ ಅಳಗೊಂಡು ವಾಹಕರು ಕೊಲ್ಲ ವರಬ್ಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ದೆವಿ ಫುರ್ಸತ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿ ನಂಬರ್ ದೇಂಗ ಅವನು ಫುರ್ಸತ್ ಮಿಯರ್ವಣಿ ತಿನದು ಉತುರು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತಿ ನಂಬರ್ ಸೌದುಲ್ಲಾಹಿದ್ ಮಿಯ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿ ರೈಸ್ ಇನ್ಸಾನುಗೆ ಗುಣವನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಕುರುಮುಗೆ ಬಿಲ್ ಜಳು ದೆವಿಕ್ ಮಟ್ಟಕ ಫೇದು ದೆಕುಂಡು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತಿ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ದೀದಿಯ ಖಾಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ದನ್ನ ಆದಿ ಬಿಲ್ ಫುಂಡ್ವಾಲ್ ದೆವಿಕ್ ಮಟ್ಟಕ ದಿವೆ ಸರ್ಕಾರ ಬಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ದನ್ನ ಇಜ್ಜತಿ ರೈಸ್ ಈ ಬಿಲಕಿ ದಿಹ ಬಾಬ್ ಹಿಮೆನೆ ಗೊತ್ತ ಹದ್ದಿಹ ಅಮ್ಮಾದ್ದಾಗ ಮಚ್ಚ ಹಿಮೆನೆಗೆಂದ ಬಿಲೆ ಈ ಬಿಲುಗೆ ಹುರಿ ಮಾದಾತ ಅಳಮುಣ ಕ್ಯಾಲೇರು ಅಳಮುಣ ಫಾಹ ಕುರೆಗಂದಿ ಮೀ ರಾಜ್ಯ ಮೇವತ ಮುಹಿಮ್ಮು ಕಾನೂನಕ್ಕೆ ನುಣೆ ಬಿಲಕ್ಕೆ ಇಸತ್ತ ರೈಸ್ ಅಳಮುಣ ಮೇವಳನಿ ವಶಾಜೆಹೆ ದುನಿಯೆಗ್ಗ ಅಣೆಹೆನ್ ದನ್ನವಾಕ ವಿದ್ಯಾಮ ದುನಿಯೆಗ್ ಹಿಂಗ ಹುರಿಹಾಕಮೆ ಅಳಮುಣ ತೆರೆ ಬಸ್ ಅಣ್ಣಾನ ಗೊತಕ ಅದು ಅಳಮುಣ ತೆರೆಗೆ ಸ್ಕುರಿಯ ದೇವನ ಗೊತಕ ಪಟ್ಟಂ ಕುರೆ ಮಾಹೊಲೆಗ್ ಏಂಕಮನ್ ದುನಿಯೆಗೆ ಗೌಮ್ತಕುಗ ಇನ್ಸಾನುಂಗ ಗುಣವಂ ಬದಲು ಕುರುಮಗ ಕಂದತ್ತ ಕುರಿಯದಾತ ಎತಂಗ ಆಹಾರ ವೆಜ್ಜೆ ಕುರಿಯುಂಗತ್ತಾಗ ಅವನು ಉಮ್ಮಿದಕ್ಕಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆಸ್ ವಿಫದ ಕಂದತ್ತ ಕುರಿಯ ದಿವುಮು ಕುರಿಂಗ್ ಅವಮೆನ್ನ ಮುಹಿಮ್ಮು ಬೇ ಮೇ ಗಾನೂನ್ ಆಮೆ ಯಾಕೀಗ ಅವನು ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ಈ ಒಂದು ದಾರಾಗಿಸುತ್ತೆ ಮೆಂಬರ್ ಫಾಹ ಕೊರ ಬಿಹೆಂಗ್ ಆರ್ಟಿಫಿಷಿಯಲ್ ಗುಣವಂತ ಲುಮಾ ಅದು ಹೇಗುತ್ತಿರ ಬೈ ಹಾಲತ್ತಗುವ ಜನವಾರುಂಗ ಗುಣವಂತ ಬಸ್ ಇನ್ಸಾನ್ನ ಎವ ಲಾ ಹೆಂಗ ಎಹುರಿಹಾಕಮಕ್ಕಸ್ ಅಲ್ಲಿ ಅಳವಾಲಬಾಗೆ ಅದು ಹಮೆಯಾಯ್ಕೀಗ ದೀನಿ ಗೊತ್ತು ಬಸ್ ಮಿಕಂಕಂ ಒಣ್ಣ ಗೊತ್ತ ಬಲ್ಲಬಾಗೆ ಮಿಬಿಲ್ ಫರಿಹಂ ಕುರ್ಮಕಿ ಅರುಣ ಇದೆ ಹೊರಬಡಿದ್ಮೆ ಇಸತ್ತೆ ರೈಸ್ ಅಳ್ಮೆ ರಾಜ್ಯಗಸ್ ವರಗ್ಗಿನ ಅದಕ ಕಿಡ್ನಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಕುರಂ ಬೇನುಬಾ ಬಲಿ ಮಿಹುಂಗ ಬೆತಿಬಿ මිහාරු එකන් කුරවෙනි රාජ්‍යයෙන් බේරුම් එහෙමීම එයි වරබ්බොඩු හරදේ හිඟාකමේ
බලිමීහාක පරාතමස් සරකාරුම් වෙස් සරකාරු දෙකම වෙච්චියාම එහෙන්කම රාජ්‍යයක මෙපද හිදමතේ පෙට්ටිජ්ජනම ඒ ආයිලාතකවස් බලිමීහාබස් අධි දිවේ දවලතවස් වරබොඩ ලුයිකම ලිබිගෙන්දානකම ජත රයිස් අලුණහම ගබුල් කොරාකොතම වෙච්චියාම මේ ගානූනු එම්මෙ ෆුරිහම් කොරමට්ටක කොමටි මරවදාග වරක්ගෙන කන්දතගේ කුරංජෙහි ಬೇರು ಗಾಮತೋಗ ತರಗ್ಗೆ ಫರ್ ಗಾಮತೋಗ ಬಿಕಂಕಂ ಕುರಾ ಗೊತ್ತಾ ಅದಿ ಅವಳ್ಮೆಂಗೆ ದೀನುಗ ಬಿಕಂಕಂತ ಕುರಂ ಹಮಜೆ ಫರ್ ಗ ನೋಣಿಯಾಮ ಎ ಹುದ್ದಲಿ ಫರ್ ಗೈ ಬಲ್ಲೆವಾಗ ಮಿ ಫುಲ್ ಫ್ರಿಯಂ ಕುರ್ಮಕಿ ಅವಳು ದೇವರ ಬೋಳೆದಿಮೆ ಶುಕ್ರಿಯ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ದೇವಿ ಫುರ್ಸತ್ ಶುಕ್ರಿಯ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ದೆಂಗ್ ಫುರ್ಸತ್ ಮೆರವಣಿ ಗದಳು ದಕೊಂಡು ದಾರಾಗಿ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ಮೀಕಾದ ಹಮದ ನಸೀಮ ಶುಕ್ರಿಯ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಇನ್ಸಾನೋಂಗೆ ಗುಣವನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಕುರುಮ್ಗೆ ಬಿಲ್ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹಂ ಹುಳುಯಿ ಹುಷಾಲಿಫಾ ವಾರು ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಅಳಗೊಂಡ ಫಾಹಗವ ಗೊತ್ತುಗ ಇನ್ಸಾನೆಗೆ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮು ಎ ಗುಣಂಕಮ ಮಿ ಬೆಲೆವೆನಿ ಇನ್ಸಾನಾಗೆ ಸಿಕುಂಡಿ ಮ್ಯಾರಸ್ ಕಲ್ಲಾಂಗ ಅಳಗೊಮೆನ್ನ ದೆವ್ವಿ ಎಮ್ಮೆ ಬಡುವೆ ನ್ಯೂಮೆಕ್ಕಮ ಅವ್ವೆಸ್ ಅಳಗೊಮೆನ್ ಬಲಾಗೆ ಮಿತಿ ಬೆನಿ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಇನ್ಸಾನಾಗೆ ಸಿಕುಂಡಿ ಅದೇ ಸಿಕುಂಡಿ ನೆರೆ ಬುದ್ಧಿ ಎ ನಮವೆಸ್ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಮಿಯದುಗೆ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೀ ಜಲ್ಸಾ ಎಂವೆಸ್ ವಜೀರ್ ಬೇಫುಳಕು ಜೂನ್ ಮಹು ಅಳೋನ್ ಮೇಲೆ ಲೀಸ್ ವಾಲಕ ಜವಾಬ್ ದೆವ್ವಾಂ ಅಕ್ಟೋಬರ್ ಮೆದುಜೆಹೆ ಹಿಸಾಬು ಮೀ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ತಳುಮ ವಡ ಸರ್ ರೈಸ್ ಕುರಿ ಸುವಾಲ ಜವಾಬು ನುದೆವ್ವಾ ಮುಳಿಂಗ್ ಎಹೆಂ ವಾಹಕತಕೆ ಮೀ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ತಳುಮುಗ ವಿದಾಳುವ ಮುಂಗ್ ಗೆಂದೆ ವೀರುವೆಸ್ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಮೀ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರು ಅಳುಗೊಂಡುಗೆ ಅಹುಂ ರೈತುಂಗೆ ಮಂದೂಬು ಹಮ ತಿಬ್ಬೆವಿ ಅಜ್ಜಾ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಅಳುಗೊಂಡು ಹಮ ಹಿತಂಗರ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಮ್ಯಾರಸ್ ಕಲಾಂಗೆ ದೆವ್ವಿ ಮಿ ಬುದ್ಧಿಯ ಮಿ ಸಿಕುಂಡಿಗೆ ಬೇಣು ಹೇವ ಗೊತ್ತುಗ ಎಬ ಹಿಫೆ ಬಾಯ್ ನೂನಿ ವಿಯ ಮಿ ಬಿಲುಂ ಮಿ ಬುನಾ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಹದಂ ಜಹಿಫಾ ಮಿ ತಿಬಿ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರು ನೂಂಬಾಯ್ ಅಳುಗೊಂಡು ಹಮ ಹಿತಾರ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಮಿ ಕುರಿ ವರ ಸಿಂಪಲ್ ಸುವಾಲೆ ಯುಕೆ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಟಾಕ್ಸ್ ಗಾ UK Maldives free trade agreement gule evs wahake mifaru himanafa nuwani mi sarukaruga e free trade agreement kuriya gendiyumuge visnun otimato nuwata netimato israis jawabe nudevva hama takuraru ko vidaluwamu gendawani ti suwalati ma manik fanu jawab devva fime ehennama is jawab suwalu ehi miha eka safen no israis jawabe libunkam ehem vima israis alugondu hama suwalu kollam beenu mi ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಇಜ್ತರಿ ಮೆಂಬರುಂಗೆ ಬುದ್ಧಿವೆಸ್ ಮಿಹಿರಿ ರಂಗಳ ಬಾಯ್ ಅಳುಗಂಡು ಮೆಂಗ್ ಮಿ ಬಿಲುಗೆ ಜರಿಯಾಯ್ ಮಿ ಬಿಲುಗೆ ಮಿ ಒಣಿಗಂಡುಗೆ ತೆರೆಂಗ್ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಸಿಕುಂಡಿಗೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ನೋಂಬಾಯ್ ಎಮೆ ಫುರ್ತಮ ಹದಂ ಮಿಜೆಹನಿ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಅಳುಗಂಡು ಮೆನ್ ಅಮಿಲ್ಲ ನಫ್ಸ ಮಲಾಮೆ ಕುರವೇರು ಅಮಿಲ್ಲ ನಫ್ಸ ಮಲಾಮೆಕೊ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಕರಾಮಾತ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಬಾರ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಗವಾದ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಹಮ ಮಲಾಮೆ ಕುರಾಯರು ಅಳುಗಂಡು ಮೆಂಗ್ ಅಮಿಲ್ಲೆ ಮಿತಿ ಬೆನಿ ಅಜ್ಜಹಂ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಅಳುಗೊಂಡು ಮೇ ಮಿತಾ ಮಿತಿ ಬೆನಿ ಕಿಯೆ ವಕಿ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿ ತಮ್ಸೀಲ್ ಕುರಾ ಕಣ್ಣು ಆದ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಟಿಕೆಟುಗ ಮಿತನ ಹೋಯನಿ ಎಹೆ ನಮಸ್ ಮಿತಾ ಮಿತಿ ಬೆನಿ ರೈ ತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಹೈಸಿಯತು ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಮಿ ಮೋಸಸಾಯ್ ಅಳುಗೊಂಡು ಮೇ ಮಿ ತಮ್ಸೀಲ್ ಕುರನಿ ಮಿ ಮೋಸಸಾ ಎಹೆ ನಮವೆಸ್ ತಕುರಾರು ಕೊಂಗ್ ಇಸ್ಟರ್ ರೈಸ್ ಮಿ ವಿಹಿವನ ಮಜ್ಲಿಹುಗ ಅಳುಗೊಂಡು ಮೇ ನಫಾಹಗವಾ ಕಮೆ ವಜೀರ್ ಬೇಫುಳುಂ ವಡಾಂಗ್ ಮಿತಾಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಕರಾಮಾತಾರ ವಡಾಂಗ್ ಬೈ ವಜೀರ್ ಬೇಫುಳುಂ ಹಾರಿಜಿ ವಜೀರ್ ಹಾಮ ಖಂಡೇಳಿಗೆ ಇತುರ್ಫುಳು ಹೆದ್ದೆವಿ ಇಕನಾಮಿಕ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮಿತನ ವಡಾಂಗ್ ಜವಾಬು ದೆವ್ವನ್ ದೆಕೊಳು ಹೆದ್ದೆವಿ ಎಹೆ ನಮ್ಮ ಇಸ್ಟರೈಸ್ ಮಿ ಮೋಸಸಾಗೆ ಅಗು ಹಿಫಹಟ್ಟ ಮಿ ಮೋಸಸಾಗೆ ಇಂಟಗ್ರಿಟಿ ಹಿಫಹಟ್ಟ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಸಿಕ್ಕೊಂಡಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಬುದ್ಧಿಂ ವಿಸ್ನಾಗೆಂ ಹಾಮ ಎಕ್ಕಮೆವ್ವೆಸ್ ಕುರವೇತನೆ ಅಳುಗುಮೆನ್ನ ಕಣ್ಣು ಫೆನೆ ಅಳುಗೊಂಡ ಫಾಹಗವೆ ಇಸ್ಟರೈಸ್ ರಿಯಾಸತುಗೆ ಜಿಮ್ಮ ರಿಯಾಸತುಗೆ ಜಿಮ್ಮಾ ಎಂಗೈ ಜವಾಬು ರಂಗಳ ನುದೆವೆ ಕಮ ವಾನಮ ಅದಿ ಸುವಾಲ್ ಕುರಾ ಮೆಂಬರ್ ಎಕಂ ಫಾ ಕುರಾನಮ ಎಕಮ ಮಗು ಫಹಿ ಕೊದ್ದಿನೋ ಹೆ ನಮ್ಮ ಸಿಸ್ಟರೈಸ್ ಪಿಎನ್ಸಿ ಗೆ ಬೈ ಇಸ್ಟರ್ ಮೆಂಬರು ಖಮ ನುಗುಳೆ ಸುವಾಲ್ ತಂ ಎಹಿಮಾ ವಜೀರು ಫಸ್ಟ್ ಮಿನಿಟ್ ಹಾ ಮಿನಿಟ್ ಎ ಜವಾಬು ದಿವ್ವಂ ಹೇದ ಕುರವ್ವ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂಗ್ ಲಿಯುಮುಂ ಇಸ್ಟರೈಸ್ ಎತಂ ಮಹೆಕ್ ಕುರಿಂ ಅಳುಗೊಂಡು ಮೆ ಲಿಯುಮುಂ ಸುವಾಲೆಂ ಹುಷಳಿಮಾ ಏಗೆ ಜವಾಬೆ ಇಸ್ಟರ್ ವಜೀರು ನುದೆವ್ವಿರುವೆಸ್ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಂ ಮಿತನುಗೆ ಜಿಮ್ಮಾ ಅದಾ ಕುರಾತನೆ ನುಫೆನೆ ಎಹೆಂ ವೀಮಾ ಇಸ್ಟರೈಸ್ ಹಮ ತಕುರಾರು ಕೊಂ ಅಳುಗೊಂಡು ಸುವಾಲ್ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು ಮಿ ಬಿಲುಗೆ ಜರಿಯಾಯೆಂ ಬುದ್ಧಿಗೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಇನ್ಸಾನಾಗೆ ಸಿಕುಂಡಿಗೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಎಮ್ಮೆ ಫುರ್ತಮ್ ಹದಂ ಮಿ ಜೆಹನಿ ವಿಹಿವನ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ನುಂಬಾಯ್ ಶುಕ್ರಿಯಾ ವರ ಬುಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ಮೆಂಬರು ರೈತುಂಗೆ ಮಜಿದಿಹ ವಜೀರುಂ ಹಾಜಿರು ಕುರುಮಾ ವಜೀರುನ್ನ ಸವಾಲ್ ಕುರುಮಾ ವಜೀರು ಜವಾಬ್ ದೇವಮಾ ರೈತುಂಗೆ ಮಜಿದಿಹ ಗವಾದುಗೆ ಮಿ ಫನ್ಸಾ ಸತರೋಣ ಸೊಫೆನ್ ಫೆರಿಗೆಂ ಎಬೋರಿ ಬಯಾನ್ ಕೊಫೆ ಕಂಗೆಂದಾನೆ ಗೊಯ್
එකොතුක මතින් ගෙන්දියයි නිසාමි නුක්තාන ලෙංගේ බේබේ ෆුන්න නිසාමි නුක්තා ෆුර්සෝ දෙමුන් රියාස්තුන් ගෙන්දියයි ආමු ගොතෙක්ග වසීරුන් ජවාබ් දෙබම් ගන්දබාරවන දෙන්නවින් දෙමිනිට් කණ්ඩෙල් ෆෙන්ඩම්බයිස් මිහාතන මේ මජිස්කේ රෙකෝඩ් තකුන් උදක්කේ දෙමිනිට් හමීම කණ්ඩාලා ෆෙත්තන වසීරුගේ සවාල්ගේ ජවාබ් නිවෙන්ද වසීර ෆුර්සෝ දෙබ්වා ෆරි මිහාතන යාර එම් එවසෝද මියදස් කංකුරි वजीरा कुरबा सवाल कुरबनी हम हुरिया बेफ्रम से बेफ्रकं एदवगु तो फेनिवडान वा सवाल कुरबनी ए सवाल एदवगु सवाल नुगले कमन्या जवाब दिनमान दिनु ओन्ननी वजीरु के इख्तियारन अबदुस्तु कोल्ला गत एमवी मरियास्तुं मियद अमल कुरी मजिदु गवायदा एगुतकम हम रिकॉर्ड टका धन्यवाद बेनु वजीर दे जवाब मियद मजिदु के जलसा के यौमिया को तफसील को दिए फोननान फहम बल्लो बेफ्रम से फेनिवडान नवान एमवी एगुत के रियासतुं एवस के फरवा उलवादा हदा का मसकत नुकुरा और बड़ा शुक्रिया हंदो फुल को अलवंडा हदां को देम गेंदाती खास को के एमडीपी के मेंबर वर गिना मिहार अलवंडा कंका हदां को दे बैकमट का वर बड़ा शुक्र धन्यवाद मिहार इंगवडान नवान मि सरकार को वजीर मजिदी बड़ा तुम को रहे नेक्कं हम वडान नो मु गेंदवनी मादा में मिहाय साव मी बिल के बहुत सारों का सुकरनी में एन दुआ का फस्कोल्ला दें और दानी कमेटी तक मुशाला कंकमा अशे पर एक ओइटर जनरल ऑफियो के दिया 26 वनारो का बजट मादियत कमेटी दिरासा को निमिगत का रिपोर्ट मी रिपोर्ट मजिदिया मुशलवा देवानी मादियत कमेटी के नायब मुगर एदफ्री दायरा की जत्रे नंबर अहमद सली शुक्रिया जते रईस ओइटर जनरल ऑफियो दिया 26 वनाहरा लफाखुरी बजटो ए बजट वागन में मालियत कमेटी दिरासा कुर्मफ़ाहु मिहारवानी अगुमने बजट निम्माह बजट के जुमला आदकी 734 मिलियन 290 वदिया इंगास अड्डिया 4 रुपया मियादकी अनेक दन्वानम राज्य के तारीख का आविस ऑडिट ऑफिस हो गए बजट देवनो एम बजट एम बोर्ड बजट मीडिया हर एबे फोन होशेरो भी 7 मिलियन रुपया ए बजट ओइ गोतन आगोन में एवस उनी तुर कमें नुगनेस आगोन में ए बजट फास को दिनी मिफार 734 मिलियन रुपया आगोन में हम ए बजट ओइ गोतन आगोन में फास को दिनी मीन आगोन में नंग ये मिदनी मि सरकारों ऑडिट ऑफिस रंगल कुर्मटका आदि सरकारों के तांतंग रंगलंग ऑडिट कुर्मटका दे अहमियत मी एवस सरकारों को अनेकंदन मानव अड़गन में तारी होगा मी नुदेवरुगे अहमियत कमें मिसाल कारों देखो मी गेंदनी ये द मी के तेरेगा अड़गन एमडीपी के देवेंबर उन्ना मिसाल को बारह बोर्ड शुक्र अदा कुरंग ए देबे फ्लो मिस अड़गन में मिया बारह बोर्ड एक बार नु देवी मालियत कमेटी के मेरी बड़ा नवा देबे फुल नंग अड़गन शुक्र दानो एमा मी ये इथुरों ओइटर जन लोफी होगे ऑफिस इमारा लफा कुरागो तुम मियन नहरुगे माच महगे तेरेगा निमिगेन दान ए अफाहुगा जागा के दति कम वेस मोर्निंग हल्वे गेंदी दे मिहार को ओइटर जन लक एवस फुर्सते नोन्नाने ऑडिट कुरुमुगा एबे फोन बेनुवा बजट नेतिगेन फैसा नेतिगेन ऑफिस इमारा नेतिगेन दतिवेगेन एवस कमे नुकुरे विधान कमक एमा अलगोन दंडवांगोती कुरियन एत्तनगा ऑडिट रिपोर्ट ता वारा फुरिहम वेगेन नुकुमेगेन दानिये एगे इतुरं अलगोन ओइटा जन ल दंडवांगोती हम इखलास तेरी कमा एकीगा बाकी बरात का नुजेही ख्याना तेरी पुरिजि कमा वन्या ए रिपोर्ट बराबर निर्देवारे तिबे होडम बेनुवा पुरिहा वसीलतेन अलगोन में मिहारवानी वे फोन दीफाई एमीमा अलगोन मंगे हम एदुमकी we have is boda audit rangala ko audit report we have is avahaka nimma raitunga madliya fonuma dinu emai fonuma fawga alwon me report dirasa ko ibeka deterega tangole kurin alwon me erunga fiwal tangaligen dan e noni alwon men nang e tima faswegen dani detereng alwon men me fenaka go report wes e wara rangala neronu den report a behe gotun bay be fonunga wahaka e report neroni waki tarihakkan e den
අවගොන් මේ මාලිය කොමිටිගේ හිමනි වඩා එනවා MDP ගේ දෙබේ ෆොන්නස කියන්නේ ඒ හගීගතේ නෝන්කන් ඒ රිපෝට් අවගොන් මෙන් ෆොරතම අන්නන් ඔති ಫೆಬ್ರವರಿ යා හිසාබුග ඒ රිපෝට් යා තනක නොනිම්මොන අවගොන් මෙන් වර බුර මසක කුරින් ඒ රිපෝට් ඉතුර අවස් කුරන් වෙගෙන් අනෙක් දෙන් ජෙහිගෙන් ආමහො එබේ ෆොන්න ඒ ෆොනවාන වේ විදාලුයි දෙන් ජෙහිගෙන් ආමහො ෆොනවාන වේ විදාලුයි හගීගත නුෆොන වෙගෙන් දියයි එතන්තා හොරි ලියකියොන්ත නුෆෙනි ඒ ඒරුගති බයකු එදා හොරි ලියකියොන්ත විස් නෆ්තාලා සිස්ටම් තකුම් වස් බෑන් එච්චි ෆෙන්න netumaa ekiga audit nukurevigi lasvegen diyai egotakas wagi taarikha nerun report en nun eki e otajel ge mi ge masale vesnun eki ebe funna liekiyunta limonu warakun limonu taarikh hama yet e miwaka sar gon dannawali mi bayfar ole gota dakka wahaka ek wima mi egotaka ves hama wagi kamaka dimako di neruno report en nunkan algon hama yagin kon arwan yet den miha sar algon mi report nimmalane madli hum mi riya ko mi budget पास को दिन मार वाने दे शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट बॉस को रमा खंडेले फोन जुमदे एक गडीर ए पीएनसी 3 नो मिनट एमडीपी अम मिनट एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट वकी पार्टी का निस्बे वडा नुवन्नवा को मैं इज्जत मेंबर का 3 मिनट वाक प्रदेश को मैं दिवड़ा नो मैं इज्जत मेंबर ना फुर्सत होवा मेरा और फुर्सत मेरा नहीं हनीमा दायरा इज्जत मेंबर अब्दुल गफूर मूसा राइस ऑडिट ऑफिस हो गए देहात फंसविस वन हार को बजट की 7 मिलियन रुपया मिहार ऑडिट ऑफिस को बजट की 17 मिलियन रुपया मी बोडू में आस के मियोनी एबेफलों की इमारा मियन हारो निम्मन जहेती ए तफात या ननी गागन का 17 मिलियन रुपया और एबेफलों के ऑफिस इमारा निम्म महिंगा हारत और हम मियद फाहा कोल्लंग विद्याहार में मजली हम फास कोरी बजट 7 मिलियन रुपया एबेफलों नोलिबी वाकंग एबेफलों फोनवा बजट एबेफलों लिबेंज है बजट अदि मी बजली हम फास कोरा बजट के से लिबेंज है बजट खरत बोडवगे मिदनी खिदमत आगुता बोडवगे दाती या थकते कागु बोडवगे दाती इस्राइस मी आरो में कबूल कुरंजे हकीकत में उरिहा सरकार ता कुंवे समा फैसा चाप कर मुंदनी इस्राइस 10 बिलियन अब बिलियन 15 बिलियन रुपया चाप बजट को जहाफा दरने गोत को जहीमा फैसा की वजूद को नेंगे चंगिल इस्राइस होदंग छे एम टेक्निकली कोम्बे आहार को आलोनंगे फैसा चाप कुरंग इस्राइस ए दरने गोत को फास कुरा अब बिलियन व 12 बिलियन रुपया की टेक्निकली हम चाप कुरंग इस्राइस ए चाप कुराहा हिंदे गए डॉलर को आगे बेल दरन नवाने तखती का आगे बेल दरन नवाने खिदमत हो गए बस दहरे नुआन इस्राइस ए हकीकत है एक को गालों में मिया दूलन जैन अरगोन में ना बैलेंस बजट लिबिगे नूनिया कंकं रगले नुकुर वेने खराब बार लाफा कम वेवल का विदाल वेदा ने अरगोन में फैसा चापे नुकुर में नू हम हुरिया सारू करता को मियादा हमें बस अन्ननी फैसा चाप कर इस्राइस ए हकीकत नोले को तो राजी तो ना साफंग बजे लिबे एच्चकुं हरद को के नूंग गोते के अरगोन में का मी गांव के इस्सो हमें का नेल वेने इस्राइस ए मियादुगे हकीकत की कोमे बया को वेलकम गाती कम गा यस अहे में आलगोन में बुझे आलगोन में लिबे एच्चके मच्चंग आलो में तिरिवा एरु आलो में ना कंकं कुरेविगे दानी आलोन उम्मीद कुरंग मी ऑडिट ऑफिस हुगे समा आय मारा निमि एबे फोलग मसक्का तहलमा इतुरा फाहिवेगें गोस मी कंकं हमेकं गलिगें दाने कमा एरु आलोन में बेनुवा कंकं आलो में कुरेविगे दानी आलो में इस्तो फुलावेगें दारुगा ए फुलाव मतिगा आलो में तिबेवेने गोत्तकें आलो में बुझे होदा अळुंगे बजे अळुंगे इस्तोद वर्गुत कुमटका कुरवेंगुर हुरिया मसकते कुरंग ए नमवेस अळुंमेन मि नुफेन्ननी मिहातन एव्वे सरकारकु राज्य इस्तोद कुरियगेंदं रंगळु प्रोजेक्ट तके हिंगबुन दा मंजर अळुमेन नुफेन्नात अळुमेन बजे इस्तोदं इतुरु फैसा वर्णाने गोइतं होदं इतुरु मगुत तनावस कुरंग ए नमस एकंक नुहिंगा इंतिहायं खरद बोडवगें दन्या हम अळुगन में तिबेंजेनी मि तिबि हालतु गिस्तराइस अळुमेन मिहोदनी वगुती हल्लु लोनु नगागें लोनु मि दक्कनी अनेकास इतुरंग लिबेनी इंटरेस्ट दक्कंजे එහෙම වීමක අකංකං හල්ලුවගෙන නුදානේ හම දුවහ ගොස්සා හම රිහේ ෆෑමච්ච ෆොයවෙට්ටේ උසූලුන් මිකන් නිමිදානේ දෙක්කිදානේ සියාසිකුතුන් කොන්ෆද වාහකෙස් දක්කා වාහක අඩුවා මෙහු හම දෙෆරාතුක සෙබ තිබි ඉස්තරේ එකම ඒකි හගීගතේ නුන් ඉස්තරයි උරියා सरकार तकुम सेदनी फैसला चाप करूं मिकं हुट्टा जागे गौमुग इस्तोद हमें किंगले वरा बड़ा शुक्रिया दे फुस्त शुक्रिया इज्जत मेंबर देंगा फुर्सत मेहरबानी हुड़माले देखणु दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अहमद शमहीद
Shukriya te rais. Arun mihara arun committee fast kur sate ke 34 million rupiya ge budget ki mihatana audit of yad down emma bod budget. Ade arun men edu faha kurunu wara muhim ekkamen ei arun majlihum mi fast kura budget finance adadunu devwa kan arun men faha kurunu. Emma eki ganunu ge kon eggotannu arun ummidaki सरकार नोनी फिनेंस मिनिस्ट्री मिमाजिली फास कुरा बजट फास कुरा गोतका ऑडिट ऑफ यह देवो इस तरह इस आगुण में मिफद बजट मिदेन जहेनी मी गावमुगा इस्राफा करप्शन इंतहाय पड़ुवगें गोसवादी आगुण में बजट फास करी दो ऑडिटर जनरल देखी वाहक यह दो आगुण में मिहदी हास ऑडिट को साउबं गावमुगे करप्शन अशगेम फावा वारु आगुण में नफेनिगेंदी आगुण में दक्कनी फेनका ऑडिट को वाहक एकमकोस ei maaziyang hedifaying audit agonumge request ki auditor general la hingawasha special audit miharan hada midiyaharu special audit take bayak bodati company taw ganuni sarkaru gi dara taw gada izaterais agonumang hame kan audit hadan jeheni kiye agonumang ganuni mi muda ganu ganuni procurement kan taw kanyan dawlatuge siyasatuge sawbam dawlat libe gellun taw ka sawun me bajeheriya ekora इस तरह इस मियाहारो आंगणों में मजलिया हुशारों ने बिलुगा ने बजटुगा इंपोर्ट ड्यूटी गोतुगा दौलत 1.5 बिलियन रुपया लिबेन का अंदाजा कफे मियाहारो को सितंबर को मेदका हिसाब देर आदि आंगणों में न मिलियनी एक तरह जुमले 2 बिलियन रुपया मी गेल्लुन फैसा नूनी मी लिबेन का अंदाजा कुरी अदुदुगा बैकोल बैस नूली कुड़ साव